असतोमा सद्गमय तमसोमा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतंगमय ओम शांति शांति शांति. ज्योतिष दर्पण पळयतासचे आमगेल सक्कड यूथ ऑफ जीएसबी वीक्षकांक मगेल प्रीतीपूर्वक नमस्कार. ज्योतिष्य म्हणून सांगताना अनेक विधाचे आमगेले भूत वर्तमान भविष्य सांगता लोक आसाची. ते प्रश्नाशास्त्र मुखांतर जे येता विंगड विंगड ग्रंथ ओजून सांगची ज्योतिषी आसाची. हस्तरेखे पळोवन हत्ताचे रेख पळोवन सांगची तसले लोक आसाची. तशीची संख्याशास्त्र हांतूय मस्त आमगेले समाजांत आमचे गेल्यान बारी उणे जाल्यार हिंदू समाजांतू अनेक जन संख्याशास्त्र मुखांतर तांगेले फल इत्यादी सांगताचे. आमगेले जीएसबी समुदायांतू एक संख्याशास्त्र न्यूमरोलॉजी म्हणून म्हणताची. हे शिकिले अध्ययन केलेले मस्त रॅर म्हणून येता मस्त उणे सोदिल्यार आमकां बहुशा रपक्क तांगेले नाव येना. तशें म्हणटना आमगेले कोडेलांतू एक दोन वर्सां पुरकी गोतना एक आमगेले जयाराव हांकां फुडल्या एपिसोडान तुमी पळयला. दोनीचे आमगेले समाजाचे मैसूरांतू लक्ष्मींद्र वी प्रभू म्हणून सांगून हांणी संख्याशास्त्र मुखांतर एक नाव घेतलें तसले एक व्यक्ती. आज आमकां एक खुशी विशय आमगेले मंगळूरचे स्टुडिओक आनी सीधा प्रसाराक येवन भाग घेता आसाची. मात्र तुमगेले प्रश्नाक हांणी उत्तर दिवच्याक प्रयत्न करताचे. प्रथम जावन आयचे कार्यक्रमाक मैसूर गांवांतल्यान आयिल्ले तसले श्रीयुत लक्ष्मींद्र वी प्रभू हांकां हांव कार्यक्रमाक प्रितीन स्वागत करता. नमस्कार. नमस्कार पुटो. तशीची तुमगो तस प्रति एपिसोडा म्हणकेची तुमगेले कसले प्रश्न आसल्यार तुमी कॉल करून निमगू येता. अक्क कसं म्हणल्यार तुमगेले राशी नक्षत्र कसले जावको म्हणना जस्ट तुमगेले फोन करून डेट ऑफ बर्थ सांगला पुरो. डेट ऑफ बर्थ सांगून तुमगेले क्वेश्चन निमबिल्यार आनी उत्तर दिवच्याक प्रयत्न करताचे. प्रथम जावन प्रमाण एक संख्याशास्त्र न्यूमरोलॉजी संख्याशास्त्र म्हण कसं नाही. संख्याशास्त्र म्हळ्यार डिजिट्स नंबर्स आमी डे टू डे यूज करता नंबर ताजे वरी शास्त्र म्हणचे. ते नंबर्स 1 to 9 आसा ते रिपीट जावचे पुरो 11 जावचे पुरो 111 जावचे पुरो 1111 जावचे पुरो. ह्या सांगचे कशें म्हळ्यार एक इमॅजिनरी प्लस कन्स्ट्रक्टिव्ह जावन एक सायन्स ह्या एक विज्ञानाची संख्याशास्त्र म्हणजे एक सना कोणा सांगून बदलून दवरचे विषय नाही हो. एक इमॅजिनरी प्लस कन्स्ट्रक्टिव्ह. इमॅजिनरी म्हळ्यार आलोचना करत तो कन्स्ट्रक्टिव्ह म्हळ्यार ताजे निमित्तान कसं एक बिल्ड करत एक कसं एक बिल्डिंग बांदते म्हणून जाल्यार ते ह्या संख्याशास्त्र यूज करून घ्या न्हू तुमी एक बिल्डिंग बांदत एक बिझनेस करत एक वर्डिंग करत प्रति एकांतू आमी नंबर्स आता सकाळी सकाळी हांव उठले कुठल्या हांव कसं म्हणटा खंयच्या राशी नक्षत्र म्हणा डेट पल्ले कसं म्हणटा 21 तारीख म्हणटा 21 तारीख आज म्हाका ते लायक स्किना जायत आनी 100 रुपये घेवन आमी अंगडी वताची तांते कितलें सामान मेळटा ते 100 रुपये दुडत मात तुमकां सामान मेळटा ते 100 रुपये घेवन चड मेळना. तांतू ते 100 रुपयांतू सुमार 6-7 तुमी सांबाळटा तुमी तांतू ಕೆಲವು ಸಾಮಾನು ಹಳ್ಳलो तुमकां लाभ येता ಕೆಲವು नष्ट येता. खंयचे लाभ येता त्या तुमकां त्या खंयचे नष्ट येता त्या डिफरन्शिएट करचेची संख्याशास्त्र. आता एक खंयचे एक चेवड जालें म्हळ्यार 2 तारीख एक चेवड जालें म्हळ्यार ताजे लक कशें आसा तुमी खंय वापस ताका हें पळोवंक म्हण राशी नक्षत्र कसो पळोवंक म्हणना पट्टन सांगेत 2 तारखे चेवड जाला फिल्मांत वता म्हणून सांगेत. 4 तारखेक चेवड जाला 4 तारखेक चेवड जाला वय 4 तारीख म्हळ्यार आमी दुड्ड म्हणटाची इन्स्टंट दुड्ड एक वेळ तांकां घरा कडेन दुड्ड कळून येताची नावे तांकां राती दुड्ड येवचे चान्स आसता. आनी एग्जांपल प्रभाव आता 2 तारीख वतना तुमी एक एग्जांपल सांग 2 तारीख सिनेमा लायनार वता म्हणून 2 तारीख आयिल्ली प्रति एकला लगाव जाता की ते एक विंगड विंगड कॉम्बिनेशन पळोवता. या 2 तारीख म्हणटा कशें म्हळ्यार तांणी मदरली हार्ट तांणी प्रति एक खंयचें काम आसा प्रति एक बाय डिसिजन बाय हार्ट तांगेले एक ममते एक आनीकले कन्सर्न चेवडा तांकां तशें निमतान तांणी एक खंयच्या हॉटेलाचे दिक्का जावो रिसॉर्ट एक मदरली कॅरेक्टर जावो एक अण्णाल कॅरेक्टर जावो
अशी पुरा कॅरेक्टर जाऊन वेगवेगळ्या कॅरेक्टर येतात काही जण तांगेले डिसिजन केन्ना हार्ट थ्रू असता तांगेले होय आता सिंगल नंबर दोन्ही म्हणल्याक की एक इक्र नंबर आके त्या लगाव ना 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 दोन्ही म्हणताना विंगड इक्कर म्हणताना विंगड 20 म्हणताना विंगड ताका वेगवेगळे क्वालिटीज आसा आता दोन म्हणताना आमी या दोन्ही तरी तांकां लायफान कोणाला सपोर्ट असना इक्कर म्हणताना चिके ओवर कॉन्फिडेंट जावन आसताची जट्टी मंडी मुक्किದ್ರು ಮೀಸೆ ಮೇಲೆ ಮಂಚೆ ಮುನ್ಕಸ್ತಾಚೆ ತೆಗೆ ಎಕ್ಸಾಂಪಲ್ ಅಂಡ್गा वचन आणि 20 तारीख समय तिथची त्यावेळी विंगड म्हणतात त्याची क्वालिटी विंगडाची एक एक नक्षत्र एक लग या असं म्हणजे एक डिजिट एक डिजिट विंगड होता ओके एक त्या झालं आता मस्जनाना लकी नंबर तांगेल निमिताची एक तांगेल डेट ऑफ बर्थ प्रकार तांगेल गुण की ते पर निमिताची आता एक आमगेल ज्योतिष दर्पणाक सोयरिके विषयी फोन येवचा पुरो कामाविषयी फोन येवचा पुरो एक अनेक की फोन येवचा पुरो तांगेल आत्ताचे एट प्रेझेंट अशी समस्या परिहार कशी ताका दिवेत आता ताने आता एक कोणाक मामा एक फोन करता पण म्हाका एक मिगेला पुत्ताक एक सोयरी पळोका जत्ता ना म्हणटा ताका एक तागेल डेट ऑफ बर्थ निमगुचे त्या मामा त्या कोणाला वर्डी जाका तागेल डेट ऑफ बर्थ निमगुचे त्या डेट ऑफ बर्थाक असल चेल्ल्याक सोद्दी ह्यांच महिन्यात सोद्दी जत्ता म्हणल्यार जाता त्या थंय येवन रब्ब नासता कांय डिफरन्स जाता ओगी रिजल्ट मेळटा खंयच्या काही तुम्ही कुंडल घालून बसको म्हणना सिंपल आता एक 5 तारखेच्या चालू आसा ताका वर्डी जाताना चेल्ली मेळटा म्हणून ताका सिंपल सांगता आमी 5 तारखेचा चालू जाला न्हू ताका एक काम करायचे एक डायमंड रिंग ताका रिंग फिंगरा घालायची नाव खंयचे एक देवी देवस्थान वचून एक तागेले हेजे तागेले तुका तितले तांदूळ दान करायचे नाव एक सोमवार की शुक्रार आमगेले मैसूर मुತ್ತೈದೆ पूजा म्हणटाची म्हळ्यार तांकां आपोवन एक अर्शिण कुंकुम दिवचे असल केलतना नाव एक काळिकल गायक शुक्रारचे कसं जेवता पाद पूजे कोण ताका कसं खाण दिवचे ताका वग्गी वर्डीक जेवचे तशी प्रति एक परिहार सಣ್ಣ परिहार सांगून त्या एक तागेले वर्डीक एक जागा संपूर्ण संगीत सुर्वे कॉलर आसा आमगेलो नमस्कार उलयाची हॅलो नमस्कार ಸ್ವಲ್ಪ ओडान उलयाची नमस्ते ऐकत आसा तुमगेलें नाव सांगायची खंयची गांवांतून उलोवचे आम्ही धारवाडतून धारवाड निम्गे प्रश्न निम्गे मुगल पुत्तले जॉबाಗೋಸ್ಕರ ನಿಮ್ಗೆ पुत्ताला डेट ऑफ बर्थ पुत्ताल ना वय पुत्ताला एक डेट ऑफ बर्थ सांगायची 10/2 1997 म्हळ्यार जॉब म्हळ्यार चेंज करचे विशयार की सोदिता आसा की ना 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 आनीके एग्जाम तर बरेच आसा मेळना ना हे दवरता म्हळ्यार जॉब सोदिता आसा जी केन्ना मेळटा म्हळ्यार प्रश्न बाय नाव कशीच्या नमस्कार माय नमस्ते चंद्र नाव कसं म्हणा कृष्ण प्रभू मास जायत श्री कृष्ण प्रभू श्रीकृष्ण प्रभू म्हणून नाव दवरला नवा तुका पुत्तल डेट ऑफ बर्थ 10/2/1997 नवा ताका गांवांत ताणा 10 तारीख जाल्या निमताना तागेले कॅपॅसिटी कशी म्हळ्यार एक 10 जणांक काम दोन कॅपॅसिटी आसता का जायत वा म्हळ्यार ताका गव्हर्नमेंट जॉब तुमी ट्राय तागेल्यान तो 10/2/1997 नवा दोनी 9 पास येता डेट ऑफ बर्थ अंत नवा ताका गव्हर्नमेंट जॉब ट्राय करू सांग माया जायत ओके ताका कसं करता म्हळ्यार प्रति मंगळारा एक रुद्राभिषेक करू सांग जायत आणि श्रीकृष्ण प्रभू म्हणून नाव दवरला श्रीकृष्ण म्हणून ताका नाव दवरला कळवा त्या नावा निमित्तान चिके प्रॉब्लेम जावचे पुरो कळवा एक रुद्राभिषेक करता यायचे अमास हुण्णिमे येताना नाव महिना एक पटी तागे नावार एक रुद्राभिषेक करायचे गव्हर्नमेंट जॉब 100% जाता का ओके ट्राय करू सांग माय जायत धन्यवाद कितले टाइम घ्यायचं पर मामा कसं ना काम मेळचा बा 1 मिनिट आणि 48 डेज ट्राय करे 48 डेज ओके वगी जात पडा करे रुद्राभिषेक करे वगी जात पडा ओके धन्यवाद कॉल केला तुमका ओके थँक्यू तुमका 636404577 ह्या नंबरान तुम्ही ज्याला कॉल करून खाली डेट ऑफ बर्थ सांगल्यार पुरो आयचे एपिसोड हांव सांगचे संख्याशास्त्र प्रकार प्रभा तुमका उत्तर दिवचाक प्रयत्न करताच अनेक समजा तुम्ही एका 10 नंबराक सांगले म्हणले की एक्झाम्पल आता प्रति एक आमगेले वीक्षक तांगेले डेट ऑफ बर्थ 10 मोन जाला री तांका पूरा लगाव जात की त्या विंगड जाता 10 नंबरान तो
1 10 19 28 हांग कॅपॅसिटी कशी म्हळ्यार आनी एकडे बैसून 4 जण काम करोक हानी काम करून हानी काम केलं सलोत हानी या पर कशी म्हळ्यार रायल गुणशिल्प लोक हानी कशी म्हळ्यार एक ग्लास उद्दाक समेत कांताकडे दवरनाची दवल म्हण जाल्यार तांतू एक संगी तोंदरे आसा म्हण जाल्यार ह्या कशी म्हळ्यार काम करत लोक हानी काम करता लोक नाही हानी खंयचे कारणाक तांणी कुली काम केल्या समेत तांतू समेत दोगांक कुलीचे दवरून घेवन काम करतात तांणी 10 ನಂಬರ್ कोणाला प्रेस तांक पूर जन लगाव ಮುಂಚೆ 1 10 19 28 ಏತನ್ ಪೂರ ಇಕ್ಕಚ್ಚಿ ಸ್ವಲ್ಪ ಚೇಂಜಸ್ ಆಸ್ತದಂತ ಸ್ವಲ್ಪ ಚೇಂಜಸ್ ಆಸ್ತಾ ते आम्ही उलयता तांगेलागे आम्ही सांगू काम तितलेच सांगका जात वय केन्ना एक लेख येता आमगे ते 1 10 19 28 आसा गॅरंटी हे गव्हर्नमेंट जॉब गॅरंटी आसा नाव एक 4 जण काम दोन कॅपॅसिटी मिकल पुत ताकीद असच म्हण जाला वय आणि तांते कसं म्हणारे या नंबरान समेत इवन आणि ऑड म्हणून नंबर आसा बटम ओके त्या विषयावर वापस येता अनेक कॉलर आसा आमगेलो नमस्कार नमस्कार ओलयाची नमस्कार कंची गावातलो ओके निम्या प्रश्न निम्या నేను చెల్లలే సి ఏజెంట్కి ఏమను కొడుకు ఓకే చెల్లలే డేట్ ఆఫ్ బర్త్ సంతావా 20/10/1992 1992 कसं नाव చెల్లలే रोशन कसा सीए जत्तो चार्टर्ड अकाउंटंट जाता वय तने दरेतो एग्जाम विसा तारीख नवा वय 20 तारीख नवा त्याला फर्स्ट अटेम्प्ट पास जायच ना माया इधर सेकंड अटेम्प्ट पास जावच्या पुरो जायतवा ताका बेस्ट कसं म्हणा रे प्रति अमासे हुण्ಣಿಮೆಕ ना तिला त्याला तोंड पडोनो कधी देवी देवस्थान दिवचे सांग मैं जायतवा जात पडा हां ओके धन्यवाद कॉल केलेला का यस आता संख्याशास्त्र आता आमगे प्रति एकाक मूल आम्ही ज्योतिषशाखे भारत देश म्हणून म्हणतात या संख्याशास्त्राके इंडियाची की मूल ना बा आम्ही भारताचे मूल कंचे विद्याक आम्ही भारताचे मूल आम्ही कंचे देवाला पूजा करताना ते एक नवग्रह म्हणताचे सप्तऋषी मंडल म्हणताचे आता कंचे होम करताना नवग्रह होम म्हणताचे प्रत्येक मूल आमगेले तंतु डिजिटल मेन्शन जाता नवग्रह म्हणतात 9 जाला सप्तग्रह म्हणा 7 जाला एक नंबर म्हणून आमको दिसता जाल्यार ताजे मक्षी नवग्रह ह्या ते पुरो अटॅच आशिल्ली वय आशिन आमगेले अनेक कॉलर आसा आमगेलो नमस्कार हॅलो नमस्कार नमस्कार कंची गावातलो सुरेश पै म्हणून उलयता कंची गाव हांव कोडेलाची लोकल उलयाच वय मागीर बायल डेट ऑफ बर्थ दितावा दिया 24/8/1953 24/8/1953 वय कुंभराशी वय वाढना तुमगे प्रश्न कसो आशिल्लो कितें प्रश्न कसो ना प्रश्न तिगेले हॅलो तिगेले आरोग्य कशें आसतलें म्हणत हय तुमगेले नाव सांगता तांगेले बैलेले तुमगेले बैलेले निर्मल म्हणून निर्मला आरोग्य विषयावर प्रश्न तांगे वय बा वय साधारण अंक कशें म्हळ्यार एक कंचे 24/8 नवा वय 24/8/1953 वय नवा हंग कंचे एक प्रॉब्लम आयल म्हळ्यार ते वच्चे बारी स्लो मामा कळवा इक एम कसं करत म्हळ्यार कंचे एक देवी देवस्थानाक दुधा अभिषेक करायला लायक अभिषेक दूध दिला लायक निर्मला म्हणून नाव अनेक प्रश्न घेतला नाही तुम्ही आता फोन केलेला निंबियाची नेक्स्ट मुखार संघर्षका निंबिया उरल्या निंबियाची तिगेला अन्नाल केस एक चलता सर कोर्टात 2007 प्रारंभ केलेला ते चोर न्ही आजी काही वय बा ताका सांगितलं तुमका देवी देवस्थान देवाक देवीक दूध दियाचे अभिषेक म्हणून सांगितलं जय कितली दीस भितर तू कोण पडे 48 days जावचे पुरो 48 दिवस 48 दिवस भितर ना आता एक 2 पडे एक ह्या नेक्स्ट येवचे अमासे हुण्ಣಿಮೆಗೆ एक पडे दिवन पडे मम्मा जय पॉझिटिव्ह जाऊन रिप्लाय येता कळवा केस डिसाइड जाता म्हणून सांगू जायना ते प्रॉब्लेम जाल्यार तुमगेल दिक्का येऊ चान्स मस्त असता जायतवा राईट मला ते साधारण त्या मैयाल नावावर कसं येत की त्या हाता मेळचे नाव मेळ ना म्हणून असं कळवा
एक देवी देवस्थान तो अभिषेक दूध देऊन पळायची पॉझिटिव्ह Yes, जे कर रिप्लाय आहेत तुमका जायतो जय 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 कर धैर्य करा येस जय जय Yes. धन्यवाद धन्यवाद तुम्ही कॉल केला धन्यवाद तशी अनेक कॉलराला हांव रिक्वेस्ट करता तुम्ही फोन कोण जात तरी अनेक प्रश्न मी तुम्हाला आमकां ಸ್ವಲ್ಪ मुजगर जाता कॉल कट करूक जल्दीतले तुम्ही एक प्रश्न निಮಗೆ येता म्हळ्यार विंगडांक ಸ್ವಲ್ಪ ಅವಕಾಶ निर्माण करचे दिकान मात्र आणि जल्दीतले तुमगेले प्रश्न ಸ್ವಲ್ಪ शॉर्ट जावन आसो म्हणून आमी निमून घेता तुमगेले वय वय तुम्ही आनी इवन ऑड विषय सांगता आशिल्ले वय ಕೆಲವು ನಂಬರ್ 1 3 5 7 9 या पूरा ऑड नंबर्स ಈವನ್ ನಂಬರ್ಸ್ 2 4 6 8 ಸಾಧಾರಣ या ಈವನ್ ನಂಬರ್ಸ್ ಚೆಲ್ಲೆ ತನಕ ಇಲ್ಲ ರೀ लायक ऑड नंबर्स चल्ले अंक ಇಲ್ಲ ರೀ लायक एक वेळ ಚೆಲ್ಲಿ ते ऑड नंबर्स जावन ಚೆಲ್ಲೆ ಈವನ್ नंबर्स आयला म्हणा रे तंतु मस्त ಏರುಪೇರು जाता तंगल क्वालिटीज अंतू ಏರ್ಪೇರು जाता पल्ले वर्डिका विषय अंतू ಏರ್ಪೇರು जाता तंगल सोशल रिलेशनशिप अंतू ಏರ್ಪೇರು जाता ओके अनेक कॉलर्स आमगेलो टू नमस्कार उलयाची नमस्कार म्हाका निघाल पोर्टल विशीं उलोवप आशिल्लें तुम्ही खंयच्या गांवांतल्यान कॉल करचे माय बेंगलोराची उलय कसं निमगू आशिल्लें पोर्टल एज्युकेशन मुखारचें ओके तागेले डेट ऑफ बर्थ सांगता वा 10th October 2005 10th October 2005 एज्युकेशनात तो शिकता आसा मुखारचे तागेले भविष्य जीवनांत तागेले एज्युकेशन खंय पावता म्हण करेक्ट नाव कसं म्हणलं चलायला केदार म्हणून केदार केदार म्हणून जायत माय आता त्याला एज्युकेशन तक लायक जावं कमी झाला रे सकाळी पण अश्वथ कट्ट्याची एक 5 प्रदीक्षण कडे सांगायचे हा जायत वा ओके मुखारी शिकतो कोणा मुखारी सेकंड PUC तो हा 16th एवरेज असतं ताका वय ताका सांगिला अरळीकट्टे म्हणता आमगे मंगळूर हंग अश्वथ कट्टे प्रदीक्षण कडे सांगायचे डेली सकाळी एक 48 दिवस कडे सांगायचे ताण कोणा सांगील कॅर कर नव्हतो ताण सांगितलं जाव का म्हणतो हा येता ओके जायत नाही जय धन्यवाद तुम्ही आता एक्झाम्पल खंयची एक डेट ऑफ बर्थ अप्पा परिहार सांगतना त्या डेटान दोष आसा म्हणल्यार की एक दोष असं अनेक त्या स्ट्रेंथ करूक त्या नंबर शाईन देवचे म्हणके आता 10 नंबर आता दोन्ही कॉल आमकां दांचे नंबराचे येता फर्स्ट एक कॉल गव्हर्नमेंट एम्प्लॉयमेंट आणि एज्युकेशन विशयांत म्हणतात या दांचे नंबर कशें म्हळ्यार तांगेल्यान एक सुपिरियरिटी कॉम्प्लेक्स आसता त्या कंट्रोल करचे केन्ना म्हळ्यार आमी अश्वथा कट्टे प्रदक्षिण करता समजता साधारणतः आमगे ईश्वर आसता म्हणटा आमी पूर्ण देवान आसता तो म्हणटाचे त्या प्रदक्षिण करता तांकां इगो प्रॉब्लेम उणी करता लायक एक डेटा कसले प्रॉब्लेम आसा म्हणजे ताका सांगेल तसले एक पर्याय असता ते करका विल पॉवर ताका हे चरता वय वय ओके अनेक कॉलर्स आमगेलो टू नमस्कार हा नमस्कार उलय तुमगेले नाव नागेल केल्ला नी खंयच्या गांवांतल्यान कॉल करता आसा तुम्ही मंगळवार ओके निम्या केल्ला वाडिके विषय हा डेट ऑफ बर्थ सांगता तागेले 27/7/95 हा म्हळ्यार ही सोयरीक पळयता आसाची केन्ना वर्ल्डीक जाता म्हणून वय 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 27/7/95 चल्लान नाव कशी रोहन रोहन म्हणून आसा जायत ट्राय करी 20 नवा वय हा चिकेची मेळा मेळे पळोवन करायचे मामा वय वय एक गणपती गरकड करे गणम करे गरकडा वय ताका साधारण ऑक्टोबर ते चिके जागृत असं सांगायचे रोहन म्हणून नाव नवा वय वय हा चिके जागृत असं सांगायचे व्हेकल आवताना चिके जागृत आहे कळवा गरकडे गणपती ओम करायचे ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर वर्डिकेसाठी चान्स असता एप्रिल मे तशी वाढ येवचे पुरो जाल्यार तेन्ना बटोमा आगी एक थोडं स्वीट अंडी येते त्याची धन्यवाद धन्यवाद म्हळ्यार ह्या विघ्नाक दूर वच्चाकी गणपती ओम म्हणा खंयचे खातीर हा हे कशें म्हळ्यार तांणी डेट सांगतना 27 म्हणटा आसा 27 म्हणटाना एक डबल म्हणटा आसता कैकी एकड़ा एडवट्ट असं म्हणत असं त्या लाईफा कैकी एक एडवट्ट एक शेम एक इन्सल्ट एक डिसअपॉइंटमेंट कैकी ताका रक्त असं ते जायन अशें आसूं की एक गणपती ओम कोण मुखार वचाची म्हणटा आनी मेळा मेळ्ळी व्हेरी इम्पॉर्टंट म्हळ्यार लव मॅरेज पुरे जायना कष्ट म्हण लव मॅरेजान जाल्यार मेळा मेळा सुख म्हण वय आता कशें म्हळ्यार ह्या डेट ऑफ 27 म्हणटाना आनी पापाक सोदीत आसताची तो फाल्यां चेल्ली आंड्रा पळय तेद्राक आनी हांव वाडीक चिक्काची म्हणटा आनी हांगा चेल्ले सोदीत आसताची तो चेल्ले आंड्रा बन आसता कांय करूं जायना तेन्ना ताका सांगिल्लें एक गणपती ओम करायच घरा आनी सद्या कशें म्हणटा नांव रोहन कसं की आसा सद्या टायम समना साधारण आमी पळयलां आर म्हणचे नांवारी एन म्हणचे नांवारी वी म्हणचे नांवारी के म्हणचे नांवारी जी म्हणचे नांवारी
मस्त तोंदर येतस ऍक्शन जातस कसं कसं की जातस साधारण ह्या अल्फाबेट प्रोटेक्ट करता फर्स्ट प्रोटेक्ट एक खंयचे एक डेट ऑफ बर्थ ताका एक अल्फाबेट म्हणत असता आता 1 10 19 28 तांकां साधारण आमी ए म्हणजे नाम ए म्हणजे अल्फाबेट ताका डिनोट करता AIJQ असे नंबर असता आता दोन्ही तारीख असेल तांकां BKR बी म्हळ्यार बेंगळुरू के म्हळ्यार केदारनाथ आर म्हळ्यार राजकोट अशी BKR म्हणजे नाव असता ओके अनेक कसं म्हळ्यार आमगेले वीक्षक कोण आसा की तुमी कॉल करून देखून तुमगे प्रश्न निमगे याची इतना मजन कमेंट्स घालता बरोबर आमगे एट प्रेजेंट कमेंट पळोवचें जायना इतना म्हळ्यार तीन फेसबुकान ते आमगे लाईव्ह जाता आसा युट्यूबान जाता आसा आनी एक जियो टीव्हीन जाता आसा तशें म्हणून तीन एक पटी एट अ टायम पळोवचें जायना तुमी कॉलाचें एक ऑप्शन दवरला कॉल करूनच दयकरून तुम्ही प्रश्न निमगो का म्हणून तुमगेला ओपास हांव निमून घेतास आणि तुम्ही आता इवन आणि ऑड म्हणलाय वय आता ऑलरेडी ताका विरुद्ध जेवणास म्हणले क्या वय आता चल्लाय का इवन लायक वय नाही ಚೆಲ್ಲಿಯಂಕ ಈವನ್ ಲೈಕ್ इवन लायक ಚೆಲ್ಲಿಯಂಕ ಆಡ್ ಲೈಕ್ ऑड लायक वय हे मिस मॅच जालें कसं येत म्हळ्यार पल्ले वाडी येताना बांबून चेडागे बायलार मार्क्स येता आसता बायल स्टायलार मुखार हो एका विरुद्ध आस म्हणले विरुद्ध आस म्हणले नाही ताज्यात तांणी इवन असेल ऑड आसा ऑड असेल इवन आस म्हणले वय त्यातनं कसं करका त्यांना कसं करका म्हळ्यार एक नाव चेंज करून कॉम्पॅटिबिलिटी इम्प्रूव्ह करका रत्नदाराने कोण इम्प्रूव्हमेंट करका तदनंतर क्वालिटीज मॅच करका डेट फर्स्ट हांव कसं म्हळ्यार एक डेटा आले डेट करेक्ट मॅच करका आता एका तारीख आशिल्ल्यांक 3-5 हाडका दोन्ही तारीख आशिल्ल तांकां 5 तारीख संचे तारीख हाडका 3 तारीख आशिल्ल्यांक 1-3-8-9 जावन येता 5 तारीख आशिल्ल्यांक संचे तारीख बेश्टी जावन येता त्या सोडल्यार एका तारीखेच्या संबंध हाडला लायक संचे तारीख तांकां कोणा संचे तारीख तांकां 5 तारीख जाता 2 तारीख जाता 8 तारीख जाता 9 तारीख जाता एक एक डेटा का एक मॅचिंग मॅचिंग सुलभ आहे सुलभ रेडी ओके अनेक कॉलर आसा आमगेलो टू नमस्कार नमस्कार उलयाची हॅलो हॅलो तुम्ही उलय ऐकता खंयची गांवांतून उलयता तुम्ही मुंबई ओके उलयाची मी पण चॅनल डेट हा 26 जून 1991 कसं क्वेश्चन आणि ते वायडीची गाय नी ट्राय करतात 1991 ना इसवी वय वय नाव कसं चाललंय सुमित पै सुनीत वा सुमित पै हा 26 महिने कसं जून जून वय जून 1991 नवा हा कसं काम करूस माया तो एरिया मॅनेजर बजाज अंतो बजाज असं जायचं कबिना व्यार करतो जाता ताका तर वार्डिके विषयातून पळयत असा वा वय वय चालू असतो वय हा वार्डिके विषयात करून आजी पुढे खंयच्या आईला की तांकां रिलेशनशिप नाव येऊन गेला वा वय चालू असतो पण जाय नाही काही जमाना हा ताई तुमगे लागी देवस्थान ताई तुमगे गावाला घरा लागी खंयच्या हनुमंताला देवस्थान आस की वय असं असला रे प्रति शनिवार तुळस दियाची वय तुळसी तुळस दियाची देवाक हार घालकाची अशी दिवचे हा अशी दिला लायक तुम्ही बांधचे नाका अशी एक मुष्टी तुळसी तगेल नावारे दिला लायक देवाक पाणी देऊ का की आव दिला सांगता तू दिलं येत माया तू दिलं येतं देवाला पायाला देवाच त्या तुम्ही कारण बट आता दे बट ताका व्यवस्था करता काय मत ना बट काही असं ना काही वय जाय तर तुम्ही एक काम करते ज्याला त्यानं चिंता देवा पाया पांदा घालनो एक मागून यायचे देवाक अच्छा किती अशी शनिवार का हा एक कितलं म्हळ्यार 8 वार करायचे माय 8 शनिवार करे देवाला एक माग घ्यायचे मिगेल सून जातली खंय असल्या समयात आमगेल मुखार आण राबोका म्हणून सांगून प्रार्थना करायची साधारण 26 म्हणताना तागेल नावार खंयच्या कार बाईक बीन आस की कार वय कार बाईक बीन वेहिकल दोन्ही कार बाईक हा जाय जाता बघी जाता तुळस दियाचे हनुमंत देवस्थानाक अच्छा ओके थँक्यू ओके साधारण 26 तारीख म्हणताना रिच वय आता सांगता येईल तांकां चिके विंगड पर्याय दिवत येयला जाल्यार माय तनाची मस्त डिस्टर्ब जावन गेला पुताल वाडे जाने सुमित म्हण नांव असं म्हणून त्या कितले लायफ चिके डिस्टर्ब जाल्यार ताका हनुमंताला एक खंयचे पूज करण म्हण जाल्यार जाता सिंपल आयच्या दिवसाक कोणाकय व्हड पूज करूं कोणा डिनाची डेटारी मॅच करचे आता हांव सांगता तिका आता कोणाकय आजी पुढे कोणा सांगितलं आता गेले कायला ಅಂತ ಕಷ್ಟ ಮಾಡ ಅಂಕ ಕಂಚಿ ಡೇಟಾचे ಚೆಲ್ಲಿ ಹಳ್ಳ್ಯಾರ ಲಾಯಕ ಮುಣ ಅಂಕ सांगितलेला रे ಸ್ವಲ್ಪ हेल्प जाताला त्याला त्यांनी कंची कन्सर्न असं म्हणा रे पुत्ताला एक वाडीक जायनी कशी जाव एक वाडीक जाव का म्हणून असतात
ताका म्हणल्यार का मागीर हनुमंत डीप वचू का खंयची दिक्काच मेळता वय त्या डीप वय त्या अशी म्हळ्यार प्रायवेट जावन कन्सल्टन्सी आयतना हें पूर आमी एक्सप्लेन करीत तांकां ओके तुमगेले एक मोबाईल नंबर एक सांगून सोडायची मिगेल प्रोग्राम इश्ट तुमकां पळयता आसाची हांव सांगेल तुमकां इश्ट जालें म्हण जाल्यार तुमगेलो कसो प्रॉब्लम आसा म्हण जाल्यार सांगचें सांगून तिला आशिल्लें म्हण जाल्यार मिगेल नंबराक 9513159913 ह्या नंबराक व्हॉट्सअप मेसेज करायची तुमकां डेट ऑफ बर्थ आनी टायम मेसेज करायची तुमकां कसो प्रश्न आसा त्या घाल्यात तांतू ओके अनेक पट नंबर वापस सांगायची 9513159913 ओके हे नंबर एक नोट करायचे नंबर नोट करून तुमकां प्रोग्राम जर तरी कसले डाउट्स आसा म्हणजे जाल्यार नंतर जाल्यार कोर तांगे मात्र टाइम आसता ते केन्ना म्हणून सांगता त्यांनी आता लाईव्ह आनी तुमकां एक ऑप्शन कसो म्हळ्यार सीधा प्रसार आता न्ही फ्री जावन आमगे हत्र बसल्याची हांगा लाईव्ह आनी तुम्ही प्रश्न निमगेत अनेक बहुशा आमगे हत्र कॉलर आसाची नमस्कार उलयाची नमस्कार हॅलो उलयाची खंयच्या गांवांतल्यान उलयलो तुमी हांव बेळमणा जाता बेळमान प्रश्न नेमगे काम पोतू काम चेंज कर काम चेंज करता लेखिले काम मेळतो म्हणून प्रश्न तुमगे डेट ऑफ बर्थ सांगा 12/5/94 12/5/94 चल नाव कसं अतुल प्रभु अतुल किती डेट 12/5/1994 म्हणलं जायत माय ऑक्टोबर नंतर काम जात माय अक्टोबर नंतर वय कसं करका म्हळ्यार रे कसं करका म्हळ्यार पर सोमारा प्रति सोमारा राघवन स्वामी मठ राघवन स्वामी देवस्थान वचून कसं जेव्हा एक कसं म्हळ्यार चाण दान केलेला एक इथं हे काम करता विसरून नाही कसं आहे तुम्हाला चेंज जाता वापस तुमटून नाही ट्राय करता असता इंटरव्यू सुमार दिला जायन त्यांचे नाही काम चेंज करतस की काम ट्राय करतस वा काम जाल्लं पडटा विंगड काम आसता विंगड चेंज करता नाव कसं म्हणला अतुल जायत ऑक्टोबर नंतर जाता ऑक्टोबर नोव्हेंबर त्याला जाता कळवा सोमार त्याला चाण राघवन स्वामी मठात दिन सांगायचे थँक्यू कॉल केल्यार तुमकां तशें आनी हाका न्ही संख्याशास्त्राक आनी बरलेल्या कुंडली पळोवन ताका कसो डिफरन्स तुमगेलो प्रकार कुंडली आनी हांतू काही मस्त काही डिफरन्स येना ಆಲ್ಮೋಸ್ಟ್ ಅಂತ ನಂಬರ್ ಅಂತೂ ಕಸ ಆಸ್ಕಿ ಸೇಮ್ ನಮ್ಗೆ ಕುಂಡಲಿ ಸಮಯ ದಕ್ಕಾಯ್ತಾ ಕುಂಡಲಿ 12 ಗ್ರಹ ದಕ್ಕಾಯ್ತಾ 12 ಗ್ರಹ ದಕ್ಕಾಯ್ತಾ 9 ಗ್ರಹ 12 ಅಂತ बैसो आसता आमगे नंबर त्यांचे ग्रह नंबर कन्वर्ट करताची इथं म्हळ्यार जनाक नंबर म्हणल्यार या नंबर कसं की म्हणताची ताका एक साम्य ताण सोडता आम्ही नंबराक आनी ग्रहाक साधारण आता एक 4 नंबर एक 4 नंबर म्हण्या 4 13 22 म्हण साधारण आम्ही कशी म्हणा जना भिवयताची जना टोपी घालताची नावे जना आता टोपी घालूंक येताची साधारण आम्ही हे काही पळयता म्हळ्यार ग्रह अंत पळयता राहू ग्रह पळयता आम्ही राहू काही म्हणटा पिशीदार येता म्हणटा दोन म्हळ्यार आम्ही चंद्र म्हणताची चंद्र म्हळ्यार कसं मन क्लीन करता खुशी हाडतलो तांत कसं येता म्हळ्यार दोन्हींतू अनेक खुशी चड जावन पिशेपण चान्स आसा ओके प्रति एक नंबराक आनी ग्राहक कनेक्शन एक कनेक्शन आसा ना म्हण ना ओके अनेक कॉलर आसा आमगेलो नमस्कार उलयाची हॅलो उलयाची तुमगेलो खंयची गांवांतलो कॉल हॅलो आयकता निमगे प्रश्न निमगे సమాజానం कोणाल चेल्लो चलो चलो किसान ಅದು ಡೇಟ್ ಆಫ್ ಬರ್ತ್ डेट ऑफ बर्थ सांगता चल डेट ऑफ बर्थ सांगायची डेट ऑफ बर्थ 8/6/76 नाव कसं तागेल कृष्णानंद कामत वा कृष्णानंद कामत कंचारी कृष्णानंद कामत हा कसं जाऊ काय 8/6/76 ಹೇಳಲ್ಲ ಜಲ್ ಹಾ 47 ವೈ तुम्ही पळयल्यार ಚೆಲ್ಲಿ ಮೇಲ್ಚಿ ಬಾರಿ ಕಷ್ಟ ಅಸ कळवा आता तुम्ही लाऊडस्पीकर दवरला बा मोबाईल लाऊडस्पीकर ऑफ करायची तुम्ही उरलेल्या स्पष्ट नाही करणार
वय वय हा आज निम्गे तुल्या हॅलो ऐकत असं उल्लयाची हा हॅलो कंजाडी कृष्णानंद कामत चला नाव त्या पुरे कळलंय तुम्ही हा. प्रश्न कसं नव्हतं ಚೆಲ್ಲೆಬರ್ ಡಿಜೈನ್ ಚೆಲ್ಲಬರ್ ಡಿಜೈನ್ उल्लयाची उल्लया तुम्ही उल्लया ಹಾ ಅತ್ತ त्या ಚೆಲ್ಲಬರ್ ಡಿಜೈನ್ म्हणतोस ना वय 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 8 तारीख ನಾವು ಜಲಾಲ್ತ अवय 8 तारीख जून 76 ಜಾಯ್ತ आता कितले प्राय किती 47 हो 47 प्राय तकत वय हा जायता तक एक काम करे हो. तका पर एक कंचे सोमवार जेव्हा शुक्रवार हा कोल्लूरा वचनचे सांगा कोल्हापूर राहतो का हा मग कोल्लूरा वचन एक देवा किरगी दिनचे सांगा किरकिरी नाही का जायचं जायचं किरगी दिनचे सांगा देवाला मागुनाचे सांगा मंगळवार नाही नाही सोमवार जेव्हा शुक्रवार सोमवार दिवस शुक्रवार जायचं सोमवार जायचं ओके वचन देवाला मागून जायचं किरगी जायचं दिवशी यायचे वाडी जातारी दोघांना भेटून होता म्हणून एक मागून यायचे जायचं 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 ओके ओके कोण पण इथं थँक्यू हा जायचं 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 थँक्यू व्हेरी मच ओके फोन करताना एटलिस्ट तुमगेल्या फस्टा तुम्ही पळोवका जाल्यार कसं म्हणल्यार नेटवर्क समस्व म्हणून एक पळोवका दोन्हीचे लाऊड स्पीकर दवरचे तुम खंडित एक क्युरियोसिटी असता लागींच्या आयकूका तुमगेले बायल चेडो बेसून आसताची कसो उरलो पण आयकूका तांकां एक खुशी म्हणून सांगून जाल्यार प्रोग्राम तुमगेले टेलिकास्ट जत्तर जाल्यार मेळटा तुम्ही कसो उरलेले ताचे अंतू आसता देखोर ते तुम्ही केले म्हणजे हंग डिस्टर्बन्स येता तुमगेले कॉल आम्ही सम घेवचे जायना आणि वरलाल कॉलर्सांक विक्षकांक डिस्टर्बन्स जाता त्या देखून एक तुमगेला रिक्वेस्ट लाऊड स्पीकर दवर नाकाची आणि नेटवर्क आशिल कडेन कॉल करायचे अनेक कॉलर आसा आमगेलो नमस्कार नमस्कार उलयाचे तुमगेल्या खंयची गांवांतल्यान कॉल करता आसा तुम्ही नमस्कार गोपी भट मामो नमस्कार उलयाची खंयची गांवांतल्यान कॉल बेंगलोर दीपिका कामत उलयाची कसं क्वेश्चन आशिल्लें आमगे घर केदन जाता म्हणून तुमगेले डेट ऑफ बर्थ सांगता वा 26/10/1961 26/10/1961 1961 ओके दीपिका म्हणटा गेलं नाव वर्डिके डेट केन्ना माया ओके वर्डिके डेट केन्ना तुमगेलो वर्डिके दिवस खंयचो तुमगेले वाडीचे दिवस कच्ची नंबर तुमगेले वर्ल्डिक जालेला मामगे घर केदन जाता म्हणून वर्ल्डिक जालेला डेट केन्ना डेट 24 नोव्हेंबर हा 24 नोव्हेंबर वर्डी जाल तुम्ही डेट ऑफ बर्थ 26 आसा मम्मा डेट ऑफ बर्थ कितला 11 आसा तुम्ही घर जाग घेऊन बांदचे बदलाक अपार्टमेंट द्यायची अपार्टमेंट तुमकां जास्त पडा ओके ओके इथं घर जाग घेऊन बांदची कॅपॅसिटी घेतल्या समेत तुम्ही वगळी सोडका पडता ताजे बदलाक बांदिल्ले घर घ्यायचे ओके इथं मम्मा जास्त खंडित खंडितची वेळ जावच्या पुरो ओके बेतवा थँक्यू गोपी भट माम धन्यवाद मस्त काळ नंतर कॉल करता असं तुम्ही धन्यवाद थँक्यू येस रेग्युलर कॉल करता असतात वय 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 तशी आता पुरे घराविषयी ते पुरे संख्याशास्त्रांत घालता जाता आता नाव समेत तितलेची आता साधारण एक मनशाक नाव दवरतना कसं करता म्हळ्यार मधुसूदन म्हणून नाव दवरताची ताका मधु म्हणून आपयताची सत्यनारायण म्हणून नाव दवरताची ताका सत्या म्हणून आपयताची शॉर्ट फॉर्म हे शॉर्ट फॉर्मार आपयचे उणी करका ताजे नावाचे हे आसना ताजे एनर्जी वीक येता कट येता तेन्ना प्रॉब्लम चड येता मनशाक तेन्ना सांगता नाव आपयता कंप्लीट नाव आपोवका आता राघवेंद्र म्हणून नाव एक मनशान सांगा अर्ध नावार आपयला रे सगळे नावार आपय म्हणटा सगळं नाव आता राघवेंद्र म्हणून आपयता राघवेंद्र म्हणून ताका नाव आसता राघव म्हणून आपयताचे त्यांचे नाव बँकाचे सांगल्यार ओपत्तो बँकाचे राघवेंद्र म्हणल्यार मात दुड्ड दिता राघव म्हणल्यार दुड्ड दिना ओके त्या एक नावात एक एनर्जी असता वय आणि साधा एक कॉलर जय उलयाची नमस्कार नमस्कार मामो नमस्कार उलयाची आमगे वर्डिगे पासून निंगूचे बघायचा कई ಕೊಚ್ಚಿ ತುಲಾನ್ ಕೊಡ್ಚುವೆ ಎರ್ನಾಕುಳಂ आम्ही तोचे सगून कोणाल ಚೆಲ್ಲಾಲ अभिराम वी प्रभु अभिराम वा अभिराम वी प्रभु ओके तगल डेट ऑफ बर्थ 27 एक इंग्लिश आन सांगतो 27 हा 9 हा 1992 27/9 1992 अभिराम म्हणून नाव वय
अभिराम तक नाव तुम्ही अभिराम म्हणा पाहिजे की ना अभि म्हणा पाहिजे तसावा आम्ही अभिमन कंचे काढणं आपण मम्मा त्याला लाईफ विंगड जाणं होता कळवा ओके ओके 27th बॉल म्हणतो तुम्ही आता काही चेंज जाऊ का नवा नवा ಪ್ರತಿ ಕಂಚೆ ಸೋಮವಾರ ಜಾವ ಶುಕ್ರವಾರ ಕಂಚೆ ದೇವಿ ದೇವಸ್ಥಾನ ಸ್ವಲ್ಪ ತಂದು ದಿಯಾಚಿ ದಾನ ಕರೇಚ್ ಓಕೆ ಜಾಯ್ತಾ 27 ನಾವು ತಗ ಡೇಟ್ ಆಫ್ ಬರ್ತಾ 27/9/92 ಜಾಯ್ತು ಹಾ ಕಂಚೆ ದೇವಿ ದೇವಸ್ಥಾನ ಅಂತ ಸೋಮವಾರ ಶುಕ್ರವಾರ ತಂದು ದಿಯಾಚಿ ಅಂದು ಮಾತ್ರ ಸನ್ಮ ರೈಸ್ दिन देवी देवस्थान दी और दिन आपण सभा कच्चा नाही राईस सभा या गेल्या आपण वय जेवणा राईस दिला ते रंदाप करतो ना मा प्रसाद जेवणाक दिला इथं मस्त सोयरीच्या त्या काय सूट द्या ना त्यांचा कळलं त्यांनी ताजी कधी त्या पोळान सांगली तुमका राईस एक दियाची तुमका जल्दीत लगेच सोयरीक जाता म्हणून तांगेल सांगतात त्यांनी थँक्यू थँक्यू ಎಸ್ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಸ್ವಲ್ಪ ದೇವಾಲ ಅನುಗ್ರಹ ನಿಮಿತ್ತ ಸ್ವಲ್ಪ ಪ್ರಯತ್ನ मला 27 तसं 2 म्हणताना 2 मला मात्र दया आणि कसे डिसिजन बाय हार्ट आणि 7 म्हणतात तांगेला एक क्रिएटिव्ह नॉलेज असं म्हणतात त्या 2 सर्व 9 येत असं ज्याला त्या वीक नंबर त्या आता आमगे येडियुरप्पा डेट ऑफ बर्थ 27 केन्ना त्यानं कंप्लीट केलं ना कितल्या पवरला कंप्लीट करू जाय ना त्यांच्यानं त्या नंबर कशा मला तांगेला तू चमकल पोलिसशी ओततो त्याला काही इकडे जारून ओतता गेला लक्क ಹಾಗೆಲ್ಲ ಸಮೇತ ಅಭಿರಾಮ್ ಮಂಚಕ್ ನಾವ್ದವಲ್ಲ 27 तिथले स्ट्रॉंग नाव नाही आणि त्यांनी आपण अभिराम म्हणून तिथले नाव दवला अभि म्हणून आपण तसाची अभि म्हणून कुठला जाले त्या अर्ध तांगेल लक्क चेंज झालं म्हणकेची आणि सांगसन तिथले जाम साधारण नाव दवडताना सगळे नाव अपायची आता न पुढल्या काळात गेला नाव विंगड दवडता येईल साधारण कशी म्हणारे आता स्वाम्याला नावारे नाव दवडता होतं सुधींद्र राजेंद्र विजेंद्र हे पण दवडताचे ತಂತು स्वाम्या नाव दवडताना स्वाम्याला लाईफ स्टाईल विंगड आमगे लाईफ स्टाईल विंगड ತಂತು सफरिंग चढ येत होता हंतु चिके जन चिकेची आलोचना कर का ओके अनेक कॉलर समगेलोटू नमस्कार उल्लेयाची नमस्कार उल्लेयाची हा मंड्यातून मंड्यातून कोण श्वेता शणै म्हणून हा उल्लेयाची म्हणजे दाखलतो सेकंड पीयूसी गेला हा आता मी पण बरं मा हे रँकिंग आणि फुल हे जाऊन गेलं आज मुखार कोणते ते करायचं तागेल डेट ऑफ बर्थ सांगायची त्याला 20 हां हां 20 ऑगस्ट 2005 20 ऑगस्ट 2005 तागेल नाव कसं नाही सुधींद्र शणै कसं नाही सुधींद्र शणै सांगा ते कनेक्ट झालं सुधींद्र तका सुधींद्र म्हणून आपण सुधी म्हणा पाहिजे वा होय सुधी म्हणा पाहिजे तका सुधींद्र म्हणा पाय मै नाही सुधींद्र म्हणा पाहिजे हा जाय तका होय तका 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 कसं कर कमला रे तगला इंडेक्स फिंगर हाक कळवा तोर ಬೆರಳು म्हणतात इंडेक्स फिंगर तक्केक तोरला ಮುತ್ತು ಬಂಗ್ರಾ ಅಂತ ಬಂದು ಗಲಾಚ್ जायतवा नाव कंप्लीट अपोक सुधींद्र म्हणूची अनेक मुत्तु त्याला हत्ता बटाक इंडेक्स फिंगर लायक तगल मन कंट्रोल आयता कळवा 20/8/2005 ನಾವ 2005 ಮಳ 7 ಗಲ್ಲ 8 7 8 15 ಅಲ್ಲ 15 आणि 2 17 ಗಲ್ಲ मला 8 वापस आज 2/8 कॉम्बिनेशन म्हणतो आम्ही त्यांचं लाईफ अंत मस्त स्ट्रगल असता मस्त शेम असता मस्त डिसअपॉइंटमेंट असता कळवा कसं म्हणतात एक बेस्ट काम मला रे एक मुत्तो त्याला इंडेक्स फिंगर हाक ಬಂಗ್ರಾ ಬಂದು ಗಲಾಚ್ ಕಂಚೆ ಸೋಮವಾರ ನಾವು ಗುರುವಾರ ಗಲ್ಲ एक जायतवा नाव मात्र कंप्लीट अपाय मै सुधी म्हणून आपण कळवा थँक्यू थँक्यू असल्याने नावांतू मस्त मस्त वायब्रेशन असं आता ಕೆಲವು एक नाव दौडतो आम्ही त्या नावात डेट 1 तारीख 2 तारीख ह्या डेट कशी असकी तशी अल्फाबेट आम्ही असाइन करतो जमकण्याची आता बोल तुम्ही सांगता आशिला ते का स्वाम्याला नाव म्हणले क्या वय पण तागेला अंतू वैराग्य चढ जात म्हणून की कसं लाग वैराग्य चढ जातकिंत तागेला ಮ್ಯಾರಿಟಲ್ ಲೈಫ್ ಸಕ್ಸಸ್ असना म्हणून सांग अंत मला ದುಡ್ಡು येता बिझनेस येता फॅमिली लाईफ येता फ्रेंडशिप येता उत्तर येता
बंगार दुड्डू पुरा येता पुरे शोकी जीवन पुरा शोकीचे येता त्या फॅमिलीला हक्क स्वाम्याल नावान ते चलना स्वाम्याल कशी मला कोणा दिल्यार आसा स्वामी त्यांनी कसं रन करण्याची त्यांनी देवाला काम करताची आईलांक आशीर्वाद देताची त्यांनी एक पॉझिटिव्ह एनर्जी त्यांनी ಎಷ್ಟು ಪಾಸಿಟಿವ್ ಎನರ್ಜಿ ದೇವಾಲಂತ ತಂಗಲ್ಲಂತೂ ಅಷ್ಟೇ ತಂಗಲ್ ನಾವು ನಮ್ಗೆ ಹಿಂಗಡೆ ಕಾಮ್ ಕರು ಚಮಕಲ್ ಮಾಡಾರಿ ಜಾಯ್ನಾತ कितली इकडे जरा महत्वाची ओके अनेक कॉलर आमगेले होतो नमस्कार नमस्कार उलयाची हॅलो नमस्कार खंयच्या गावांतल्यान कॉल करता आसा तुम्ही मी बँगलोरच्यान बँगलोर वा होय हा निमगे कोणाल विषयार प्रश्न निधी भट्ट म्हणला प्रश्न चौकशी नाही कळली तुमगेला नाही कोणाला विषयार तुम्ही कसं क्वेश्चन आशिल्ले निधी विषयांवर चौकशी तुमगेले विषयार होय हा कसा प्रश्न केन्ना चरड म्हणून केन्ना संतती चेडू जात म्हणून वा वय डेट ऑफ बर्थ सांगा तुमगेला 1912 19 वा हा हा 1989 19 वा वय 19 19 डिसेंबर वा डिसेंबर वर्डी जल केन्ना आउटिंग 2012 नाही डेट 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 25 अन्न हा एक चरड अडॉप्ट केला लायक की म्हणून होय वा वय ओके मला मुखार डिसअपॉइंटमेंट उरता म्हणून आणि काय ना वाडी जण कितले वर्ष चल माया एक वर्ष चल ना एक चरड अडॉप्ट करून लायक तुम्ही ओके ओके इता बेजार कोण त्यांच्या सांगू इता ना ना एकंजा विंगडाला चेडू तुमगेले चेडू म्हणून तिके दूर जाल्यार व्हडना अडॉप्ट करून लायक तुम्ही इता ओके ओके बरे ते चेडा नंतर तुमका चेडू जाल्ल्या समेत त्याच निमतान तुमका डिसअपॉइंटमेंट चान्स आसा ताका तरी ओके इतले वर्ष नंतर आमकां चेडू जाला ताच निमतान आमकां कशें जालें म्हणून त्या एक मनचिकिंत विंगड खंयचे चले चेडू खंयचे तुमगेले वडील डेट 25 न्हू खंयचे एक चले चेडू एडॉप्ट करून घ्या तुम्ही तुमकां लक चेंज जाता पळा ओके ओके जायत ओके धन्यवाद कॉल केला लायक म्हणल्यार ಕೆಲವು ಜನ ತುಮಕಾರಿ ಯೋಗಸ್ ಮುಂಜಲಾರಿ ಹಾ ಜಲಾರಿ ते नाही ಕೆಲವು ವರ್ಡಿಜಲ್ ಡೇಟ್ लायक संतती दिता डिसअपॉइंटमेंट संतती दिता ಕೆಲವು ಜನ चेडू वर्डिजल ते कॉम्बिनेशन समना म्हणटना चेडू मंद जावन आसचे फिजिकली हँडिकॅप जावन वयचे विंगड विंगड फॉल्ट तांगेल्यान दिसचे सिक्कन अशें आसचे विंगड विंगड नमने जाता तांग आनंद जाता हे कसं जाला बा आमकां आमी वर्डिजल दिवस शूट जाल्ले आमकां जाल्यार चेडू अशी डिसअपॉइंटमेंट चेडून तूं आतां मागीर निमगेल म्हाका 25 वय ह्या डेटान जाल्यार तांकां चेडू जायनाची जत्तर समज चेडू आनी निमित्त तांकां इन्सल्ट चेडू जाता आता 25 जाला पूर जन लायक कितें साधारण ह्या टायमार निमगेल ताना 25 ಅಂತೂ वर्डिजल ते केन्ना तितले येता 25 जावो 7 जावो 16 जावो आता 16 आमी आता चालते आसचे पळयत जाल्यार तुमी 16 तारीख कुमारस्वामी आसा ताका 22 तारीख हो आसा ताका पूत आसा पॉलिटिक्स ಅಂತೂ पळयला तुमकां आता ताण्याचे पयलीं इलेक्शन ಅಂತೂ सोलवलो कोण कुमारस्वामी पूत सोलवलो आता पुरण कसं म्हणत असायचे त्याला अन्नाका दोष दिता असायचे त्याला अन्न ताका पुता सोलसिला म्हणून सांगून एक इन्सल्ट न्हू ह्या करेक्ट पुत्ताले मी तर बापसो इन्सल्ट वय आणि गंमत कसं म्हणा रे अशी डेटा 16 आणि 24 येताना अन्ना ದುಡ್ಡು ಖರ್ಚು ಕೊಡೋಕೆ पूत जाला म्हणून सांगत ओके नंबर ಅದು ಭಾರಿ ಸ್ಟ್ರಾಂಗ್ ಅಸ ಸಂಗೀತ अशी अनेक कॉलर आमगेले होतो नमस्कार नमस्कार तुम्ही खंयच्या गावांतल्यान कॉल करचे मणिपाल फोन निमगे प्रश्न निमगे हॅलो तुम्ही मागशी खंयच्यान पळयता आसाचे प्रोग्राम आम्ही टीव्ही म्यूट करा ते म्यूट करा फर्स्ट का हा जय निमगे प्रश्न निमगे हा हॅलो उलयाची हा हॅलो हा मणिपाल नमस्कार मम्मा नमस्कार निमगे प्रश्न निमगे हा मेगल पुत्र कचೇರಿ ನಿಮಗುಚ್ಚೆ हा ಪದ ನಾವು ವಿಕ್ರಮ್ ಪ್ರಭು ओके डेट ऑफ बर्थ 26/8/2000 ओके कसा क्वेश्चन क्वेश्चन तसा काम केदन जावच्या पुरो म्हणून हा विक्रम प्रभू म्हणून असं डेट ऑफ बर्थ 26/8 2000 तಕ್ಕ खंयचे मणिपालांत वचवा वय मणिपालांत वच तಕ್ಕ मणिपाल सोडून विंगड गांव वचचे सांग मये वय वा वय हा
कसं शिकला नाही तो MSc करतस एज्युकेशन तो पुढे मस्त शार्प आशिल्लो वय मागीर मागीर मन येता गेलो वय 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 ताका गांव ताणा आनंदाकून दूर आशिल्लो तितलो लायक आसता वय वय. वय ताके काम जावच्या पुरती सध्या म्हण काम सध्या जाता केन्ना जावच्या पुरो म्हळ्यार साधारण ऑक्टोबर नंतर काम जाता माय वय वय ऑक्टोबर नोव्हेंबर जाता काम जाता ताका प्रति शनिवार हनुमंत देवस्थान वच्चे सांग माय वय वय इता हनुमंत देवस्थान वचून थोडे तिरल त्याला तोंड पळोवन दिवचें सांग जायत विक्रम म्हूण नांव आसा न्हू मा वय जायत इता जायत म्हळ्यार मुखार काम समेत ताण लेखील म्हणके जाय ना म्हूण आस कळवा वय वय हागेल काम पळोवन विंगडा पोटा उद्योवन हागेल नातील पुरा एलिगेशन घाल चान्स आसा म्हूण तस वय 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 इता कसं जागृत करूयात आम्ही काय ना तिरल त्याला तोंड पळोवन देवस्थान दी माहिती जावची जाताची मात पडचे पाय पडोंक तितले आनी काय ना आणि काय ना हा इता जायत जायत तागेले एक ड्रॉप हॅलो तागेले एक एज्युकेशन ड्रॉप झाला ताका कसं करते तागेले त्या सांगलें ना हे काम करी माय साधारण हे प्रॉब्लेम आसता कळवा तांचे नेगेटिव्ह जावन गेले पुरो पॉझिटिव्ह जावन गेले सेकंड ड्रॉप जाला म्हणटा अनेक चान्स मेळ्ळे म्हण जाला प्रूव करप कळवा आनी ताका वय जाल्यार तितले चिके दूर वचून काम करूं सांगायचे गांवांत नाका चिके दूर वचून काम केला लायक लायक जाता येता ऑक्टोबर नोव्हेंबर तशी जाता पळय माय जायत जायत येता जय थँक्स कॉल केला लायक ना नमस्कार मागीर उपकार केलो नमस्कार एक नाव एक नंबर वय. आणि कसं कनेक्शन येता नाव नंबर नक्षत्र नक्षत्र काउंट करका साधारण आम्ही कशी म्हळ्यार नक्षत्रांत आमी साधक तारे संपतदार दत्ताची नावाक आल्फाबेट घालताची ताका एक डेट येता डेट आल्फाबेट नक्षत्र ह्या तिन्नी मॅच करका पडटा आमी केलो कडेन कशें म्हळ्यार डेट 26 तारखे जावन आसता लग्न तागेलें कन्या लग्न आसता राशी मीन राशी ಒಟ್ಟು ಗೋಜಲ್ जावन आसता एक सिस्टमर आसना तेन्ना सुमार वेळ लागता आमकां एक डेट एक ताका एक नांव सेट करच्याक तेन्ना न्युमॉलॉजी आमी घेतलो म्हणजे जाल्यार बारीक स्लोवर आमकां ताका डायरेक्शन दिता आतां एक 3 तारखे जाला म्हण लागा ताका स्लोवर सांगता CGLS म्हणजे एक आल्फाबेट घालायची म्हणटा नावाक CGLS तातूंत एक की सी जावो जी जावो CGLS अंतक जावो श्रीलक्ष्मी CG गोपाळ तुमगेला गोपाळ कृष्णशी एल लक्ष्मी म्हणून एस अशी 4 नंबर 4 आल्फाबेट त्या 3 नंबराक डिनोट कोण सोडला तांकां बच्चाचे म्हणून तेन्ना कसं आमी त्या 4 आल्फाबेट आसल्या समेत वापास तांगेल मंथ तांगेल इयर ते सोदून काणू तांतू कसं ತೊಂದರೆ आसा म्हणून जाल्यार ताका फ्रेंडली नंबर जावन अशें खंयचे 3 फ्रेंडली नंबर खंयचे आसचे 8 नंबर आनी 1 नंबर फ्रेंडली आसता तांचे आल्फाबेट खंयचे आसा ए आनी पी म्हणजे 2 नंबर आसा ह्या 2 नंबर वापस टाली करका पडटा ताका तातूंत ओवरऑल कशी ताणें ग्रोथ लायक येवका आजचे लायफ स्पॅन एक मनशा 75-80 वर्ष मात्र त्या टायमान तांची स्पीड आयल्यार जाता न्हू म्हूण सांगना न्ही काय आणि बण्णाक की कलर साधारण कलर आसा कलर कशें म्हळ्यार प्रति दिवसा एक कलर म्हूण आसा प्रति वारा एक कलर म्हूण आसा प्रति एक हाका डेट एक कलर म्हूण आसा साधारण तुमी कसले फॉलो करनातले रे कलर फॉलो करून घेना प्रो एक ऑरेंज एक येल्लो एक ग्रीन एक लाईट ब्लू एक ग्रीन एक व्हाईट आणि एक ब्राऊन ब्लॅक आणि रेड जाल्यार तितले अवॉइड केला लायक जनरल जावन सांगचे कशें म्हळ्यार ब्लॅक आणि रेड अवॉइड करायचे चड खंयचे यूज करता म्हळ्यार ऑरेंज यूज करायचे खंयचे लाईट शेड्स पूरा यूज करायचे ब्लैक आणि रेड मात्र अवॉइड करायचे ड्रेस मात्र की वे कला गरा पेंट पूरा एक लगाओ पूरा का लगाव जाता पूरा का लगाव जाता ब्लैक आणि रेड जल्दी तितले अवॉइड करायचे लाईट कलर्स खंयचे घालून घ्या तुम्ही कसं ತೊಂದರೆ ना आणि साधारण एक 1 10 19 28 ಜನ ಆರೆಂಜ್ ಕಲರ್ लायक जाता या 2 तारीख 2 11 20 तक व्हाईट कलर जाता ओके एक डेट ऑफ बर्थ एक कलर असता ओके अनेक कॉलर आसा आमगेलो नमस्कार नमस्कार उलयाची उलया प्रश्न नेमया ಮಿಗಿನ ಪ್ರಶ್ನೆ ಮೇಡಮ್ ಮಿಗಿನ ದುವೆಲ್ ಬಗ್ಗೆ ಟಿಕೆಟ್ ಡೇಟ್ ಆಫ್ ಬರ್ತ್ 24th November 93
कसं असेल तिथे वंडीक केलं जाता म्हणून इथं मला वंडीक नक्क म्हणतात तिघे नाव रूठा रूठा रूपा रूपा म्हण नाव हा रूठा ठा हा रोठा वय आदिवासी याचे ರೂ मग रूटा मला कसं नाही हिंदी कोपैल म्हणवा वय हा नाही अशी समजले मम्मा तर गेम पडेल स्कूल अंतू नाव कसं असतं कुणाच त्यांची रूठा आदिवासी याचे हा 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 ते एक मिनिंगलेस नावशी दिसता हा हा जर तू पळून जर दौडाल तू की पळून कसं पळून कसं? दौडाल तुम्ही अरे असं तर नाही हा कसं ते- त्याची मिनिंग कसं नाही अशी कोणती म्हणे ना प्रोग्रेस आहे म्हणून हा जाऊ जाऊ 24th कंच मंत नवंबर नोव्हेंबर 93 1993 नवा वय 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 हा ते एक कसं एक संन्यासी मनोभाव येत असं ना म्हणणं हा जायत तू एक काम करत या हा. ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर जगता ट्राय करा तुम्ही हा. 100% एप्रिल मे भितर वाढीक जाता नाव चिके वय. मिनिंगफुल जाऊन नाव दवरायचे वय वय चेंज करू शकता बोलत वय चिके नाव चेंज करून ऍटलिस्ट तुम्ही वाढीक तो ओके ओके थँक्यू Yes. ते जर नाव मा चेंज करत त्या नावावरच नका वय नवीन गडा संचाक्षरात सुरू करू त्यांच्या अक्षरात तंतूची हा त्या रूट म्हणजे नका त्या नेगेटिव्ह व्हायब्रेशन देत असं हा त्या रेखा म्हणून करायची नाव हा, नाव right. नाव रक्षिता म्हणून करायची हा कळवा हा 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 तशी कोण घे थँक्यू थँक्यू कॉल केलेला थँक्यू म्हणलं केळपटी नाव दवरताना मस्त आलोचन करून दवरून जाता वय दवरक पडता आता नाव दवरताना समज तितल्याची कशी नाव दवरता म्हणा रे नाव दवरचकिंत ಡೇಟ್ ಕಷ್ಟ ಕಟ್ತಾ ರೀ ತಮ್ಮ ಜಲ್ಲೆಲ್ಲ ಡೇಟ್ ಸ್ಕೂಲ್ ಆಗಿ ಡೇಟ್ ಅಸ್ತಾ ಸರ್ ನಮ್ದು ಸ್ಕೂಲಿಗೆ ಒಂದು ಡೇಟು ಹುಟ್ಟಿದೊಂದು ಡೇಟು ಮಾಡ್ತಾಚಿ ತನ್ನ ಪ್ರಿಡಿಕ್ಷನ್ ಕರೆಕ್ಟ್ ಏನ ನಾವು ಆಧಾರ್ ಕಾರ್ಡ್ ಆಗಿ ಡೇಟ್ ಸ್ಕೂಲ್ ಆಗಿ ಡೇಟ್ ಡಬಲ್ ಡೂಪ್ಲಿಕೇಟ್ ಡೇಟ್ ತಂತೆ ಡೇಟ್ ಅಂತೆ ಡೇಟ್ त्या ತೊಂದರೆ करता तसं टाइम म्हाका बारी कष्ट आहेत तांके गायडन्स दिवची बारी कष्ट आहेत आमकां जलतीतले एक डेट रे हांव सांगता कसं म्हणा रे तुम्ही जल्लेल डेट आणि आधार कार्ड तुम्ही ज्याला गव्हर्नमेंट दिले डेट कच्चे ते ओरिजिनल डेट गव्हर्नमेंट म्हणला आम्ही सूर्य म्हणताची सूर्य दिली डेट केन्ना ओरिजिनल असता साधारण आधार कार्ड कसं डेट असकी त्यांची डेट फॉलो करायची तुम्ही जल्लेल डेट खंयची असो पुरो त्यात काही रेकॉर्ड्स ना त्यात तुमगे पुरो स्कूलाची डेट आधार कार्ड डेट एकच म्हणतात त्या डेट फॉलो करायची ನಾವು ಪ್ರತ್ಯೇಕ ವಿಷಯ ಅಂತ तुमका लोन खंयच्या घर बांधता म्हणल्यार लोन घेतलं ताणें तागेले पोरणे तूं लोन घेतल्यार तिरसूच जायना म्हण आसता जाल्यार तागेले आधार कार्ड डेट तूं जातक पळयतना कशें म्हळ्यार तांणे तिरसू येता म्हण आसता ताका हेल्प जाता ताणें पोरणे डेटा चमकल म्हळ्यार सिरकलतो नवो डेटा चमकल्यार पांचलो हे डुप्लिकेशन आसनाचे तांतेक हंतेक आपोचे एक स्कुला एक अशें आसनाचे खंय एका फिक्स टायम आसल्यार लक्क एका कडेन बनता आसता ನಾವು ಲಕ್ಕ असं कन्फ्यूज जाता कसं ना त्याकडे वचका की याकडे वचका म्हणून जाता तशी आणि लक्क कितली इम्पॉर्टंट आहे एक मनशा लाईफांत लक्क लक्क कशी म्हणा रे लक्क म्हणजे प्रत्येकाला एक डेपॉझिट जे असता त्या कशी आम्ही ड्रॉ करताची म्हण असं त्या कशी करता आम्ही केल्लो कामा वयर आसा आम्ही कोणाक एक ग्लास उदक पिवयला आमकां पॉकेटात दुड्ड ना ताका उदक पिवयला हांगा ताणें कोणाक म्हणलो पळय तुका 1000 रुपया दिवचे आसा मरे घ्या म्हणलं ते लक्क आशिल्लें थंय आम्ही केलं काम कसं एक ग्लास उदक पिवयला हांगा कडे 1000 रुपया आयले लक्क म्हणजे इतले लक्क पूर्ण लक्क असता आता पूर्ण आम्ही सांगते नावांत एक लक्क असता ज्याला जाव कशी लोळल्यार मेळना म्हणजे ज्या कसं मेळना जाव कशी लोळल्यार मेळना मान ताका एक लक्क म्हणजे लक्क, तितलेच. ओके अनेक कॉलर आसा मेलोटो नमस्कार उलयाची हा नमस्कार खंयच्या गांवांतल्यान कॉल करचे तुम्ही हा कुमटाच कुमटा हा हय कोणाला विचार प्रश्न आशिल्लो मुगे चल्या बद्दल हा. मुगे चल्लो आकाश नायक न्हू कसं नाव नाही नाव कसं आकाश तागेल डेट ऑफ बर्थ 31 डिसेंबर 2006 ಸ್ವಲ್ಪ ನೆಟ್ವರ್ಕ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಆಸ್ ಮೈ तुम्ही करेक्ट नेटवर्क असेल कडे उलयता कितले डेट ऑफ बर्थ कितले 31 डिसेंबर 2006 31 डिसेंबर 2006 बरं ओके कसं क्वेश्चन आशिल्लें ताजो अभ्यासा बद्दल बेगीन विचार कशिल्लो बेगीन उणी करता की ना सांगिल्लें उत्तर आयकताच ना बेगीन राग तो करता ताजे बद्दल वय बाता मस्त वादसिता तुम्ही एक सांगता त्या सांगता कळवा हा वय हा तुम्ही सांगेल खंयचे ऐकना ताका काम करता ते तुम्ही गेला खंयच्या अश्वता कट्टे आसवा वय आसा अश्वता कडे प्रदक्षिण एक प्रदक्षिण करायचे
किती दिवसपासून? किती जातं तिथलं करायचे? हा नाही डेली. डेली करायला लायक हा हा ज्याला त्याला करायचे. हा हा त्या करायला त्याला कशात त्या बाई त्या करायला कसं येतं म्हणा रे. त्याच्यानंतर एक इगो प्रॉब्लेम म्हणते असं 31/12 2006 नवा वा मनुष्य मस्त साथ सीता कसं दिसा मस्त अचीव करता कसे मस्त आर्ग्यू करता म्हणता. आर्ग्यू मस्त करता. आर्ग्यू करता अचीव करता म्हणून असं. बरे मार्क्स घेता. वाचचे पहिले बरे मार्क्स घेता. काही तर केअरलेस म्हणून असं. आळशी नाही की केअरलेसनेस. आज इकडचे पाले कर्या म्हणून आता तारीख तरी अश्वता करता प्रदक्षिण करायचं का सिंपल या इथं कराय. ओढ मनुष्यात पडा बरेच होता नाही. ओढ मनुष्यात. धन्यवाद. धन्यवाद थँक्यू. तशी तुमगेला कॉल करचे तुमगेला गांव कंची म्हणून निमूज कसला म्हणाली कंची कंची गांव आता पळयतास म्हणून आमगे का कळत सोडा विंगड कसले तुमचं गावान इम्पॉर्टंट म्हणणे आमकां खुशी येता. कुमटा तुला म्हणल्यार मैसूर म्हणल्यार बँगलोर म्हणल्यार मुंबई म्हणल्यार काही आमगेले वीक्षक आसा म्हणून फॉरेना तुला मजाना प्रयत्न करता आसाचे आज पूड जाल्यार आयला तुम्ही खंडित कॉल कोर येता आणि ಸ್ವಲ್ಪ वेळ भितरी ಬಹುಶಃ एक 10 निमिष भितर आम्ही कार्यक्रम मुक्ताय करताचे तुमगे खातीर आणि मैसूरातून आयला म्हणल्या खातीर एक 10 निमिष एक्सटेंड करता या प्रोग्राम लाईव्ह आणतो. तुमगेले कसले प्रश्न निमूचे असल्यारी सुलभ तुमकां 10 निमिष भितर तुम्ही कॉल करून क्वेश्चन निमगे कॉलर आसवा. ओके आणि 10 निमिष अवकाश आसा तुम्ही निमगू येता. तशी प्रत्येक आन्सर मेळता. प्रत्येक आन्सर दिवेता इन्स्टंट आन्सर नाही तुम्ही आता व्हडली केक म्हणले कामाक म्हणले जॉबाक म्हणले तुगेल्या व्हेकलाक म्हणले प्रत्येकाक संख्याशास्त्रांत आन्सर आसा. डेफिनेटली आसा. आता बिझनेस करता मस्तना केला जन तो करता म्हणून हो करता तो फर्स्ट केला लायक दुड करता दोन्ही केला सोलवता साधारण बिझनेस तांकां कशें म्हणटा म्हळ्यार हांवें खंयचेय बिझनेस करा तुमी खंयचेय आंगड गेले म्हणल्यार गेले ताजेर एक नंबर 159 ह्या नंबराचे एक स्टिकर घालून सोडायचे बेस्ट ಏನಂತ 1-10-19 28 3-12-21-30 ಅನೇಕ ಕಂಚು ಬಳರಿ 8-17-26 ಅಲ್ಲಿ 33 ಮುಂಚೆ ಸ್ಟಿಕ್ಕರ್ 33 ತೆಕ್ಕ ಶಾಸಕ ಮಾಡರಿ ವೈಟ್ ಕಲರ್ ಅವರಿ येलो कलर 33 मुनस्का ह्या नंबर स्टिकर नावे तन गाडी आमटी संगेवता नावे तन कंचे तनिक यूज करचे कंचे वस्ता काय स्टिकर घालरी तनक फायनान्स येता. आम्ही तसले एक एक्झाम्पल दिला मस्त क्वेश्चन येता म्हणारी आमगे नंबर सांगनी म्हणून तशी मस्त नंबर आहे कलर तक पूरा मॅचिंग अस प्रत्येक अनेक कॉलर अस आमगे लोटो. नमस्कार नमस्कार उल्लेयाचे नगर कोटा खातीर उलयता. निम्गे तुमगेल्या पुताल डेट ऑफ बर्थ सांगा. 4th October 1997. ओके कसं नाव पुताला? पुतान विष्णू. विष्णू कसं क्वेश्चन तो आता ग्रॅज्युएशन जाम्या. हा क्वेश्चन कसं नाही सांगे ना तुम्ही कंचांत पळयता प्रोग्राम कंचांत त्या एक आम्ही उलयलेले आमकां ऐकत आसा ताजेर म्यूट करायची. सरी सरी आमगेला फोन डायरेक्ट फोनार मात्र उलयाची टीव्ही पळयताय की मोबाईल ओके ओके कसं क्वेश्चन कसं तुमगेला सांगा आता. ताजें ग्रॅज्युएशन जाम्या. हा ती एजान आसा. हा प्रश्न कसा नाही क्वेश्चन कसा ना आता नाही ताज्या फ्युचर कशी म्हण फ्युचर कशी म्हणते जायता 4 तारीख खंयचो महिना? ऑक्टोबर वर्ष खंयचे? 1997 पासपोर्टचा वय ताका पासपोर्ट विजा कोणता फॉरेन कंट्रीचा वच्चे सांगायचे मामा ताका जनरल गांवांत येणीक मस्त उणा तगल येणी कोण पैसनाची कळवा तन फॉरेन तगल लक्क कशा म्हळ्यार दूर गांवांत लायक लक्क असं म्हणता आसा ताका पूर्ण कोण ताका लायफ अन कोणे सपोर्ट ना ताणे जावन वयर येयले पुरा ताण कसं पुरा केलं ताका लेखलं स्ವಂತ शक्तीर केलेलं ताणे ताका पासपोर्ट कोण फॉरेन पेटायचे फॉरेन म्हळ्यार पासपोर्ट कोण दुबई हंग पेटक म्हणून सांगा ना तुम्ही आशील गावात 400 500 किलोमीटर दूर ताण कजा काम आजम करारी क्लिक जाता
सरी सरी नाव असताना त्या क्लिक केल्यावर चान्स मस्त उणे हाँ हाँ काही तुला कॉल करचे तुम्ही एर्नाकुलम अंदर चांस चांस होना जाना सर वय वय तुम्ही काही तुला कॉल करचे अंदर कोचिन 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 ओके ओके तुम गाव आणतो ताका येली गुण आहे तुम्ही जल्दीतल्या विदेशचा प्रयत्न केला म्हणजे ताका लाईफ आणतो मस्त इम्प्रूव्हमेंट जाता म्हणून सांगते त्यांनी येत सरी सरी राइट राइट सरी धन्यवाद थैंक यू हाँ हाँ अशी मस्त कडेन तुला तुम्ही कॉल करता आसाची प्रोत्साह दिता आसाची ओपास ओपास हांव निमगी तुमगे लागीं बहुशा तुम्ही प्रोग्राम पळयतना वेळ जाता की कसं म्हणून गोतना तुम्ही लाऊड स्पीकर अर्दवरताची एक डिस्टर्बन्स मस्त येता आनीक दुनीचे कमेंट सेक्शनार तोपास ओपास सांगता सर कमेंटान तुम्ही प्रश्न घाल्ली मोंजलारी आता लाईव्ह अंत घेवचे जायना कॉल करची तुमगे एक ऑप्शन आसा कॉल करायची प्रोग्राम इन बिटवीन तांगे नंबर दिला परम माले तांणी फ्री आशिल्ले वेळार केन्ना फ्री आसता म्हणून सांगू जायना सीधा प्रसार तुमगे एक अवकाश लाईव्ह अंतू फोन करचे आणि क्वेश्चन निंबूचे अनेक कॉलर आमगे लोटसाची नमस्कार नमस्कार बदलू नमस्कार उल्लेयाची हाँ पैरम पे निंदा तो सुनो खई तुला ना निंदा तो पैरम पे उल्लेयाची उल्लेयाची निगल डेट ऑफ बर्थ 23/8 ಹಾ 1961 ಎರಡು ಹಾ ಕಸ ಕ್ವಶನ್ ಆಶಿಲ್ಲ ಹೆಲ್ತ್ ಬಗ್ಗೆ ನಿಮ್ಗೆ ಕಳ್ಸಿ ಹೆಲ್ತ್ ಹೆಲ್ತ್ हेल्थ नाव कसं म्हणलं ಸಾಯಿರಾಮ್ ಸಾಯಿರಾಮ್ साईराम Hello. साईराम म्हणून नाव हॅलो उल्लेला ऐकतवा ऐकतास उल्लेला त्यांनी साईराम म्हणून नाव हॅलो हा उल्ले तुम्ही उल्ले 23 नवा 23 ಆಗಸ್ಟ್ ऑगस्ट 1962 वय हेल्थ मस्त करून ತೊಂದರೆ पडलाकी ನಾನು ಸ್ವಲ್ಪ ಪೈಯ ಗಂಟೆ ಜೋಕೆ त्या पाया गंटे दुखे असता 8 म्हणताना काही काळ गंटू म्हणताचे कळवा जलतीतलं बघी वक्कत करायचा का जलतीत आयुर्वेदिक वक्कत करायचा का 23 ಆಯ್ತಾ हा 23 जायत वगी वगी तुमक रिलीफ मिळता 23 त्याला वगी रिलीफ मिळता ಹಾ ಒಳ್ಳೆ अनेक कसं म्हणा रे रात्री निद्दा का झाला रे एक ऊन दूध दाखवा थोडं या हळद घालून पियाची ಹಾ ದುಡ್ಡು ಅವಳಕ್ಕೆ ಕಾಣ್ತಿತ್ತ हा हळद घालून पियाची ಹಾ आणि साधारण तुम्हाला नाव साईराम म्हणून नाव दवरला वय वय कळवा हा हा त्या काही इकडे पॉझिटिव्ह वय निगेटिव्ह वय येतात वय वय हा येतात हा ओके धन्यवाद धन्यवाद कॉल केला मंड्या तुला ना हानी कॉल केलेला तशी आणि तुमका एक 5-6 मिनिटाचा अवकाश असता कॉल करतला वगी करायची तुमका लाईन मिळणारी ते एक लक्क म्हणे ह्या प्रोग्राम मस्त जण बिझी येतात असं तसे आणि तुम्ही या मध्यंतू या भिक्षकांक कसले सांगत असले एक उत्तर की एक संदेश दिवची की एक गायडन्स दिवची की वय हा सांगची कशी म्हणा रे तुम्ही तुमगेल वर इन्व्हेस्ट करायचे विंगड काही इन्व्हेस्ट करत की पडत तुम्ही इन्व्हेस्ट करून घ्या तुमचं डेट कसं नाही तुमचं नाव कसं नाही तुमचं जाऊचे काम कसं नाही तुम्ही कसं शिकताचे प्रत्येक शिकून घ्या तुमगेल ಬಗ್ಗೆ तुम्ही शिकल्यावर मा तुम्ही बाहेर होते शाईन जगात तुमगेल ಬಗ್ಗೆ तुमको ओतना म्हणತಾರೆ बाहेर तुमकडे इन्सल्ट येता तकाचे तुम्ही कोणाच्या समाजशील एक मनुष्याला एक निमल की जातकला वचनो जातक पडतला वचन ತಂಗಲ ಜಾತಕಕ್ಕೆ ನಿಮಲ್ ಡೇಟ್ ದೇವನು ಕರೆಕ್ಟ್ ನಿಮ್ಮನ್ घ्या ತಂಗಲಾಗಿ ಯಾಕಲೆ ದೊಗ್ಗೆಲ್ಲ ವಚಚಿ ಅತ್ತರಡಿಗೆ तुम्ही 1000 रुपये गेला रे लक्ष गेला 1000 रुपये गेला रे लक्ष जोडत ज्याला लक्ष गेला रे कोटी दुरू जायना तकाची स्टार्टिंग बेस तुम्हाला तुम्ही इन्व्हेस्ट करायची नाव सेट करायची तुम्हाला डेट ऑफ बर्थ करेक्ट डेट कंची डेट जाणं तर त्या डेट सेट करून घ्यायची तक्कसं रत्न घालून घ्यायची कलर यूज करायची तुमको जायला एज्युकेशन तुम्ही एज्युकेशन तुमगेल गावांतले ಆಗತ್ की ನಾವು तुम्ही सिक्किल बाहेर दिला ಆಗತ್ की ನಾವು तुम्ही सिक्की की तुम्ही खर्च काम एक की ह्या पूरा हाजे ಬಗ್ಗೆ नाले तुमगेल वर तुम्ही इन्व्हेस्ट करायची फर्स्ट ओके एक आम्ही वर्ष एक बडे हेल्थ चेकअप केला म्हणजे सगळे तुम्ही एक स्कॅन करून ज्योतिष मुखांतर एक न्यूमरोलॉजी मुखांतर एक स्कॅन करून घ्यायची तिळून घ्यायची मग एक रिपोर्ट घ्यायची मग ओके अनेक कॉलर आमगे लोट असताची नमस्कार उल्लेयाची नमस्कार हॅलो नमस्कार उर्मा नमस्कार कंची गावातून कॉल करची तुम्ही हॅलो ऐकत असं तुम्ही उल्लेला कंची गावातून कॉल करता हॅलो तुम्ही उल्लेला ऐकत आसा आमका कंची गावातून कॉल करता असं तुम्ही होय होय हॅलो ऐकत आस मग उल्लेला हॅलो आवलेला तुमका ऐकत वा हॅलो दयव करून कॉल बहुशा नेटवर्क डिस्टर्बन्स असं कसं की प्रॉब्लेम असं कॉल करताना एक वापस सांगता खंयचे डिस्प्ले पडून तुम्ही उल्लो नकाची हांगा लेट ऐकता आवलेला तुमका
मस्त वेळ नंतर ऐकतात तांतू डिस्प्ले तू एक टीव्ही एक मोबाईल आणतो विंगड मोबाईल तुम्ही पळयता उलयतास म्हणजे फोनार उलयता जस्ट फोनार कसं वॉइस येता त्याच मात्र तुम्ही घ्यायचे म्हणून अपास ते एक एपिसोड सांगता आमगेल जन बुद्धांत दय करून तुम्ही त्या मना वरायची म्हणून सांगता ಬಹುಶಃ अनेक तन्ने असायची कॉल लायनारी नमस्कार उलयाची हॅलो तुम्ही उलयला ऐकत आमका उलयाची क्वेश्चन निमग्याची हॅलो क्वेश्चन निमग्याची हॅलो ಬಹುಶಃ डिस्टर्बन्स धन्यवाद तुम्ही कॉल केला का इथं मला पळयतालांगे मस्त वय, वय, डिस्टर्बन्स वय. तशी मस्त तुम्ही आता स्कॅन रिपोर्ट केला म्हण केची आमगेला एक जातक एक आमगेल जन्म कुंडली डेट ऑफ बर्थ या पूरे एक परामर्श सुशलायक केलेला. नंतर ತಂತು ಏಳಿಗೆ ಅಂತೂ आमका सहकार दिता म्हणून सांगता वय. अनेक ಸ್ವಲ್ಪ वेळ मात्र एक 5 निमिष भितर कोणी कॉलर रस म्हणजे री कॉल तुम्ही कोर येता तुमका एक अवकाश असा लास्ट एक दोन्ही कॉलराक आम्ही अवकाश दिताच ಬಹುಶಃ अनेक कॉलर अस ना कट झाला लास्ट 2 कॉलर मात्र अवकाश दिताची आणि या कार्यक्रम पळयताचे वीक्षका लागी अपास एक सांगू इच्छा पावता विंगड नमण्याच्या मनस्थितीचे आमगे लोट वीक्षक असतात ಕೆಲವು ಜನ ಕಷ್ಟ ಮಾಡಾರಿ ಕಾಲ್ ನಕ್ಕ ತಂಗ ಖಾಲಿ कोण गेस्ट येता तांगेले विषय मात्र घेवका जाता ಕೆಲವು जन कॉल्स एक तांके एक अवकाश दिवका आमकाय कॉल करू अवकाश दिवका आमकाय उल्लोका म्हणल्यार एक भावना असता तस देखून पूर्ण जन ಒಟ್ಟು कोरून या वच्चे दोन्हीचे फोन इन आमगेल कार्यक्रम कसं असतं की त्या फोनाक आम्ही चड इम्पॉर्टन्स दिवचे वडलाल वळारी आमगेल गेस्टा लागी आम्ही रेकॉर्ड करची की रेकॉर्डिंग प्रोग्राम वळारी ते आमगेल मस्त तांगेले विषय घेऊन तुमका सांगूक प्रयत्न करताची जाल्यार लाईव्ह फोन इन म्हणून कसा कार्यक्रम आस की फोनाक आम्ही चड महत्व दिताची तस देखून या कार्यक्रमा उद्देशूची जल्दीतले जनाक फोना मुखांतर तांणी मेळका म्हळ्यार एक उद्देशान आम्ही कार्यक्रम करता अनेक कॉलर आमगेल होता सर नमस्कार हॅलो नमस्ते पट्टणम नमस्कार उलयाची वाणी भट म्हणून ಹೊಸಪೇಟೆ ಅದಕ್ಕೂನು ओके कसं क्वेश्चन आशिल्ले निगल पुस्तक मूक आशिल्लो आता काम ट्राय करता आसतली सिव्हिल इंजिनियरिंग वर्सिंगा हा कडेल डेट ऑफ बर्थ May 28, 1998 मे 20 May 20 ओके 19 98 98 तागेल नाव कशी वय विदेश भट असं मग 20 तारीख नवा 20th बॉर्न नवा वय वय 20 20 तक्क जलतीतल्या फॉरेन कंट्रीज कंपनी का ट्राय करू सांगायची कसं नाही बट फॉरेन कंपनीज फॉरेन कंपनी फॉरेन कंपनी असतं ना इंडियान तो वय वय फॉरेन तुला ना हंगा इन्व्हेस्ट करायचं असेल कंपनी असतं ना ओके आणि कसं देवार कसं नाही करतो की तक्क कशी म्हणा रे 20th बॉर्न ना तुम्ही खंयची गांव आसचे हॉस्पिटल हॉस्पिटल आसा न्हू तुम्ही हांगा सिगंदूर तू कितले दूर जाता तुमका आम्ही गाव तेरतले आमकां सिकंदर साईड कुंदा एक पण सिगंदूर वचून त्या देवीक एक किरगी जेव्हा दिवन आलेला एक सिकंदर देवीक ना वय, वय. राईट पटना त्या मस्त धन्यवाद येता जय थँक्यू ಹಾ ಸ್ವಲ್ಪ ಖುಷಿ ಅದ ಕೆಲವು ಪಾಟಿ ಕಾಲರ್ ಜಲ್ದಿತ್ಲೆ ತನ್ನೀಚೆ ಧನ್ಯವಾದ ಮುಂದವರ್ತ ಇತ್ತ मला ತಂಗಾय ಗೊತ್ತस विंगड कॉलर येता मस्त डिस्टर्बन्स करू नज्ज मी म्हणून सांगून तशीची प्रभ मामाला इन बिटवीन प्रोग्रामाचे इन बिटवीन तांगे नंबर सांगला मजनाना लास्ट प्रोग्राम मात्र पळोवच आमगेले लास्ट आम्ही नंबर सांगताचे म्हणून तुम्ही सगळे प्रोग्राम पळो का इथं म्हणारी एक कॉलर कॉल करताना तांका मात्र आन्सर देवना सनाते वय. प्रत्येकलांक एक नॉलेज एक नंबर त्या कॉल करता म्हणजे त्या तक्क मात्र असताना प्रत्येक मनशाक एक शिकूक मेळता तांगेल नंबरा ಬಗ್ಗೆ ताने समजून घेवचा मेळता म्हणल्यार सगळे प्रोग्राम तुम्ही पळो का या प्रोग्राम इन बिटवीन आम्ही प्रभ मामाला नंबर तुमका सांगला मैसूर गावच्यांनी आणि फोन करताना तांणी कॉलर असवा एक कॉलर अस ಬಹುಶಃ आमगेला 5 दिवसाचे लास्ट कॉलर नमस्कार उलयाची हॅलो हॅलो ऐका ना, उलयाची मिगे नाव दीपा म्हणून हा. हांव कुमटासून उलयतां मामा उलय. म्हाका बेगीन आरोग्यान तोंदरे म्हळ्यार जॉइंट पेन मस्त आसा हांव Okay, मस्त date- तितले कडेन औषध केलें कळ्ळें. Date of birth ते सांगा. लागत ना कळ्ळें. Date of birth मिगे डेट ऑफ बर्थ 6/2/1980 6/2/1980 नाव कशी तुमगेले दीप नाव दीपा नाव दीपा नावा कसं म्हळें नाव दीपा वा नाम दीपा दीपा हा असा
तो एक काम कर, तुका 5 घंटे डू कैसा म्हणलं तू हॅलो वय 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 5 घंटे डू की नवा जॉइंट पेन एक मिनिट हा जॉइंट पेन नमस्ते वय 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 ಜಾಯಿಂಟ್ ಪೇನ್ ಪ್ರತಿ ಶನಿವಾರ हा ತಿಳಲ್ದಲ್ಲ ತಗೊಂಡ್ಪವನು हा कंचे एक देवी देवस्थान अदी कसं देऊ का मामा देवी ತಿಳಿ देवस्थान ಅಲ್ತಾ ಅಲ್ಲ ಎಳ್ಳೆಣ್ಣೆ ಮಂತನವ ಎಳ್ಳೆಣ್ಣೆ ಅವಳೆಲ್ಲ ಲೈಕ್ ಕಸ್ವ ತಿಳಿ ಅಲ್ತಾ ಅಲ್ಲ ಎಳ್ಳೆಣ್ಣೆ ಜಿಂಜಲಿ ಆಯಿಲ್ हा ತೈಕನ ಗಾಲ್ನು तुमगेल तोंड पोळो का तोंड पोळोनो लगीचे तुमगेल घरा लगेशील कंचे एक देवी देवस्थान देवी का देवीला देवस्थानाक वचून त्या याची म्हणून ब्रह्ममन सांगचे देवी देवस्थाना देऊ का यस हा हा That's right. अम्मा देवाला जाता कंचा हॅलो हा अम्मा देवाला जाता अम्मा देवळा दिवे आता आणि कसं म्हणाले तुला एक लिटिल फिंगर हाका ऐकत नव्हतं मामा बहिणी ओडा तुम्ही प्रोग्राम या दवऱ्याची कॉल दवऱ्याची प्रोग्राम पळयाची मागेरी प्रोग्राम तुमका उत्तर येत मेलता इथे कॉल दवऱ्याची हा नेटवर्क समस्ये कडेन कॉल करायची तांका एक आन्सर सांगून सोडायची वय. आणि प्रोग्राम जर ताका पळयता कशें म्हळ्यार 6-8 येत असते त्यानंतर त्यांनी एक लिटिल फिंगर हाका म्हळ्यार किरुबेरळ लेफ्ट हाताक एक पच्चे एमराल्ड बिल्डिंग तो गान घेतला एक ओके तुम्ही प्रोग्राम आता पळयता समजला री लेफ्ट लास्ट फिंगर हाक ನಾವು ಕಿರುಬೆರಳು ಬಂತಾಚಿ ತಕ್ಕೆ ಕ ಪಚ್ಚೆ ಹರಳು ಗಲ್ಲಾರಿ ಲಾಯ್ಕ या दुखी दुखून बुग्गी बाहेर वेत्ताने ओके इतली वेळू मैसूरातला ನೀವು आता 8:15 लगी जाल्ले 1 घंटा दंटू एक 10 निमिष चढा जाल्ले इतली दूर तर तुम्ही येयलेची ब्रह्मा मस्त विषय पर तुम्ही सांगलाय आणि जन आकाश म्हणारी मस्त विषय घेऊ का म्हणसता वय. तुम्ही मुखारसून येईल वळारी मस्त विचार अनेक तुमगेला आम्ही घेताची आणि लास्ट आका तुमका सगळे सांगू असला सांगेता त्यानंतर आम्ही कार्यक्रम मुक्ताय करतो वय आईच्या प्रोग्रामाक म्हाका इन्वाइट करून एक चान्स दिला इतल्या जाणां मध्य उत्तर दिवच्याक तांकां प्रश्न आयकुच्याक तांकां सांत्वन दिवच्याक चान्स दिला तुमकां धन्यवाद आनी कसं म्हळ्यार हांव सांगिला आजी कसं ना भारी उणें हांव सांगिला म्हाका गोत 10% हांव तेंगे नॉलेज हांव यूज करनी हांगा आनी 90% आसा तुम्ही बोटवान आनी एक चान्स दिल्यार केंजो त्या नॉलेज आनी एक 10% जनाक हेल्पाक हें नॉलेज आसता मिगेल एकला खातर न्ही तुमकां पूर्ण जाणां खातर तुमी लायक गेल्यार म्हाका सिक्किलें हांव सिक्किलें हें जाता सिक्कील जाता नाहीतर प्रयोजन ना हांव एकल्यान दवरून घेवन हांव एकल्यान म्हाका पुरो कोत आसता न्ही तुमी प्रश्न निमको का तुमकां उत्तर दिता तुम्ही ते उत्तर आयकून तुमी ते फॉलो करून तुम्ही इम्प्रूव जाले म्हळ्यार तेंचे म्हाका व्हडलें रिवॉर्ड आणि त्यांनी खंयचे वेळार कॉल करेत तुमका म्हाका तांणी कितले वेळा फोन करता बिटवीन 10 to 5 सकाळी सकाळी 10 to 5 तुला ना संजे 5 बी संजय आनी कसं म्हळ्यार व्हॉट्सॲपार तांणी मेसेज केलेत तांकां कसं नाही प्रॉब्लम आसा पुरो सांद कोणूची हेल्थ वेल्थ फिजिकल मेंटल एज्युकेशन खंयचेय विशय बिझनस वाडके विषय आसो पुरो नाव एक मस्त पोरणे विषय कोर्टा विषय आसो पुरो जागे विषय आसो पुरो अन्न तम्मंदला मारामारी आसो पुरो नावे कसं कसं खंयचे क्वेश्चन तुम्हाला आन्सर अस आन्सर दिता ओके आणि कसं म्हणाले का नॉमिनल आहे का चार्ज असता का नॉमिनल चार्जेस आशिल्ले कसं नाही कसं लाग सांगता वय, म्हणाले वय. आमगे लोक वीक्षक ऑर्डर्स वय. आता कर्नाटकान तुमका फ्री म्हणाल विषय अंदू कसं जातले नाही वय. आपण सांगितलं वय, कळलं. त्यांच्या एक मौल्य म्हणस वय, वय. ना म्हणजे रे तिथले नो वय. ओके अनेक प्रभम लक्ष्मींद्र वी प्रभू हंगे नाव आणि मैसूर आशय न्यूमरोलॉजी मस्त वस्तूला शिकल्याची प्रॅक्टिस केला मस्त जण सांगता असायची या कार्यक्रमान तो येऊन भागी जाऊन त्यांनी कसं शिकलं असं की विद्या आमगेल जनाक उपकार पोडका म्हणाल तुमका आन्सर मुखांतर कोण क्वेश्चन केला की तंक मात्र नाही विंगर जनाके जाल्यारी तुमके एक नॉलेज ಆಗ್ತಾನೆ मस्त विचारू सांगितलं असं मुखार सुनो आणि आईल वळारी खंडितही अपास तांके एक या कार्यक्रमाक ज्योतिष दर्पण आपण तांगेला मस्त विचार घेऊन तुमका तिलसू तसला आम्ही कार्यक्रम करताची इतली वेळ या कार्यक्रमाक इल्याक भागी घेतल्याक मस्त धन्यवाद ब्रह्मा नमस्कार ब्रो यस अनेक अखेरीक आमगेल वीक्षकाला निमून घेता मस्त विचार तांणी सांगले दोन्हीच्या प्रोग्रामामध्ये तांगेला आम्ही नंबर निमगिला आमगेला जनान ಸ್ವಲ್ಪ आमगेला गौड सारस्वत ब्राह्मण समुदाय जन म्हणारे ಸ್ವಲ್ಪ ಮೆಚ್ಯೂರ್ಡ್ बुद्धंत लोक म्हणताची मेळमेळाल टाइम अंतू आम्ही फोन करनाशी एक सण सन्न प्रॉब्लेम त्या सॉल्व आम्ही जाल्यार सॉल्व कोरेता म्हणाल तुमका मना येनाशी
तुम्ही अनगत्य जावन एक फोन करचे, अनगत्य जावन मेसेज करचे, मेसेज केला रोड ना जाल्यार तांणी रिप्लाय दिनी म्हळ्ळी कुडले तांगेले बिजी शेड्यूल आसचा बरो एक विंगड खंयचे काम आसचा बरो एक पटी 100 जणांनी मेसेज केल्यार तांकां आन्सर दिवचा कोणाकय जाल्यार आन्सर दिवचा कश्ट जाता हे पुरे तुम्ही समजून घेताची म्हणलेकता आणि खंयचे एक ज्योतिषीला तुम्ही निंबिताना मस्त जनाला तुम्ही निंबूच्या पुरो विश्वासो फलदायक म्हणून म्हणताची विश्वासान तुम्ही निंबियाची तुमकां खंयचे आन्सर जाऊ का ते कोणाला मेळटा म्हणून टेस्ट करची खातीर खंयचे ज्योतिषीला क्वेश्चन निंबिल्यारी तुमकां क्वेश्चनाक ताजे आन्सर मेळना आन्सर मेळ्ळारी ते तुमकां फल जायना तुम्ही टेस्ट करच्या निंबिल म्हणून जाल्यार तुम्ही विश्वासान निंबियाची तुमगेले कसं दोष आसकी एक कसं कष्ट आसकी ते परिहार जातले यद्राचे ज्योतिषी कोण आसगी न्यूमरोलॉजी की कोणी ತಂಗೆ ಲಾಗಿ ಚಾಂಗ್ ಆನ್ಸರ್ ಏವೋ ಮನ್ ತುಮ್ಗೆಲ್ ಕೊಲೆ ದೇವಲಾಗಿ ಇಷ್ಟ ದೇವಲ ನಿಂಬಿಲ್ ಮುಂಜಲರಿ ಖಂಡಿತ ತುಮಕ ಪರಿಹಾರ ಮಿಲ್ತಲೆ ಮನ್ ಸಂತಾची ये ज्योतिष दर्पण कार्यक्रम करचे एक चांग उद्देश तर मी करता सची ये उद्देश सफल जाऊ का जाल्यार तुमगेले एक सहकार अत्यगत्य जावन जाऊ का आम्ही अंग निमित्त मात्र शहरी मुखार सुन जाल्यार खंयचेय गांवांत कोणेय तुम्ही गांवांत एक ज्योतिष मुखांतर खंयचे एक भविष्य सांगचे एक वर्तमान भूत ताजी विशयार सांगचे आसले तुम्ही एक ज्योतिषी म्हणून तुमगेल्या गांवांत सांगून घेतला म्हणतर जाल्यार मजजान उपकार करता असं म्हणून जाल्यार हांगा स्टुडिओ येवन तुम्ही या ज्योतिष दर्पण कार्यक्रमाक भाग घेवचे तुमकां जाल्यार एक अवकाश आसा खंडित तुम्ही आमकां कॉन्टॅक्ट कोरेत या कार्यक्रमांत भाग जाता म्हणून जाल्यार या कार्यक्रम इतले वेळ पळोवन प्रीती सहकार दिला लेख तुमकां अनंत अनंत धन्यवाद सगळ्यांक देव बरे करो लोका समस्ता सुखिनो भवन्तु नमस्कार